बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौला मदायूं मुंहिंजूं मोर न तूं ॾिसजां, पिड़ में पालण हार पर्दो तूं रखजां, मिड़ियो ई मुआफ़ कजां मुहाबे महबूब जे। अस्सलामु अलैकुम व्यूवर्स, आऊं आहियां जी मेज़बान ताहिरा जोयो ऐं अॼु ॾींहं जी शुरूआत अल्लाह तबारक व तआला जे नाले सां करणु चाहींदसि, जेको वॾो महिरबान आहे, बाझारो आहे, निहायत रहम कंदड़ आहे, करम कंदड़ आहे ऐं उहो रब करीम रब ज़ुल जलाल जॾहिं इंसान ते ज़ुल्म थिए थो त अल्लाह पाक जेको आहे सो उन इंसान ते नाराज़ बि थींदो आहे। ऐं जॾहिं ज़ुल्म जी ॻाल्हि थींदी आहे त यानी असां दुनिया जी ॻाल्हि कंदा आहियूं, दुनियावी ॻाल्हि कंदा आहियूं, छो त ज़ुल्म दुनिया ताईं महदूद रही सघे थो ऐं जॾहिं आख़िरत जी ॻाल्हि थींदी आहे त पोइ इंसाफ़ जी ॻाल्हि थींदी आहे। अॼु जेकॾहिं जुमे जो ॾींहुं आहे त जुमे जे ॾींहं जूं खोड़ सारियूं बरकतूं आहिनि। उन हवाले सां इहो चवंदसि त जुमे जे ॾींहं ते हज़रत आदम अलैहिस्सलाम जी ज़ात खे जॾहिं अल्लाह पाक ख़लक़ियो ऐं जॾहिं हज़रत आदम अलैहिस्सलाम खां हिकु ग़लती थी त अल्लाह पाक हज़रत आदम अलैहिस्सलाम जी ज़ात खे जॾहिं ज़मीन ते मोकिलियो त उहो बि जुमे जो ॾींहुं ई हुयो ऐं जुमे जे ॾींहं ते ई हज़रत आदम अलैहिस्सलाम खे मुआफ़ी मिली। वरी जुमे जो ॾींहुं ई थींदो जंहिं ॾींहं ते क़यामत बर्पा थींदी। त इहा हिकिड़ी इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू जे हवाले सां हिकिड़ी मां ॻाल्हि कई त असांजो जेको ईमान आहे, असांजो ईमान इहो आहे। ऐं उनखां अलावा जेकॾहिं अॼु जी ॻाल्हि करियां त अॼु 5 अगस्त आहे ऐं 5 अगस्त ते योमे इस्तिसाल कश्मीर जे हवाले सां मल्हायो वेंदो आहे। ऐं कश्मीरी भाइरनि जी जेकॾहिं असां ॻाल्हि करियूं त असां जेको आहे ज़ुल्म जी जबर जी ॻाल्हि कंदा आहियूं ऐं दुआ गूं आहियूं उन्हनि जे लाइ त अल्लाह पाक उन्हनि खे आज़ादी जेको आहे सो नसीबु फ़रमाए। बाक़ी हूअं बि जेकॾहिं असां रिसोर्सिस जी ॻाल्हि कंदा आहियूं त जिथे ज़ुल्म थींदो आहे जंहिं बि कंट्री में त उतां जा जेके कम्यूनिकेशन जा रिसोर्सिस हूंदा आहिनि उहे बंदि कया वेंदा आहिनि। ऐं अव्हांखे बि ख़बर आहे, असांखे बि ख़बर आहे त कश्मीर में छा थींदो आहे ऐं जंहिं ज़ुल्म में हू हींअर मुब्तला आहिनि त उनजे लाइ असां दुआ ई करे सघूं था त अल्लाह पाक हुननि खे आज़ादी नसीबु फ़रमाए। उनखां अलावा जेकॾहिं मुहर्रम जी आऊं ॻाल्हि करियां त अॼु 6 मुहर्रम उल हराम आहे ऐं मुहर्रम जी बि जॾहिं ॻाल्हि कंदा आहियूं त ज़ुल्म जी ॻाल्हि कंदा आहियूं, जबर जी ॻाल्हि थींदी आहे। ऐं उनखां पोइ जेको आहे सो फ़तह जी ॻाल्हि हूंदी आहे, यानी हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम, हज़रत इमाम हसन अलैहिस्सलाम जी जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं था, असां इंसानियत जी ॻाल्हि कयूं था, हुननि जेको आहे सो जॾहिं विया पए काफ़िलनि में त हू कंहिं जंग जे लाइ कोन पिए विया, हू त जेको आहे सो सुलह जे लाइ विया पिए। ऐं हुननि चयो त यज़ीद जेको आहे उहो जेकॾहिं असांखे सुञाणे वठे त शायदि यज़ीद जी जेका प्लानिंग आहे ओवरऑल उहा टुटी पवंदी, पर यज़ीद त यज़ीद हुयो जंहिंखे यज़ीद थी मरणो हुयो। ऐं उनखां अलावा हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जॾहिं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी पुठी मुबारक ते वेठा हुया त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 72 दफ़ा सजदे में पाण चयऊं सुभान रब्बियल आला व बिहम्दिही, सुभान रब्बियल आला व बिहम्दिही 70 दफ़ा बार बार पाण वरजाए रहिया हुया। ऐं हुननि जो सजदो तमामु वॾो हुयो, तमामु तवील सजदो हुयो ऐं दुनिया जो हिकिड़ो जेकॾहिं असां हिस्ट्री में ॾिसूं था त उहो वॾो सजदो, बहितरीनु सजदो हुयो। सो व्यूअर्स, असां जेकॾहिं करबला जे वाक़े खे यादि कंदा आहियूं, यानी असां इंसानियत जी ॻाल्हि कंदा आहियूं ऐं दुनिया त हिकु ॾींहुं ख़तमु थी वञणी आहे। इंसान जो जेको एग्ज़ैक्ट रोल आहे, जेको इंसान खे उनजो पर्चो मिलंदो, आऊं चवां जेको इंसान खे पंहिंजो रिज़ल्ट मिलंदो, उहो आख़िरत जे ॾींहं ते ई मिलंदो। सो दुनियावी जेका ज़िंदगी आहे इंसान कोशिशि करे त उहा बहितरीनु नमूने सां गुज़ारे। सुबुह मेहरान प्रोग्राम जी आऊं ॻाल्हि कंदसि त सुबुह मेहरान प्रोग्राम जी अव्हांखे ख़बर आहे त ऑन द स्क्रीन न महिल प्रोग्राम लाइव हलंदो आहे। उनखां अलावा यूट्यूब ते चैनल बि मौजूदु आहे मेहरान TV ऑफिशियल जे नाले सां। सो तव्हां उते वञी करे बि प्रोग्राम इन द रिपीटेशन ॾिसी सघो था। स्क्रीन ते ॾिनल नंबर बि हली रहियो हूंदो, सो अव्हां उहो बि डायल करे सघो था, असांजे प्रोग्राम में व्यूअर्स शामिलु थी सघो था। प्रोग्राम जी सुठी ॻाल्हि इहा हूंदी आहे त असां डिफरेंट गेस्ट इनवाइट कंदा आहियूं। सो आउं इंट्रोडक्शन जी तरफ़ वधी रही आहियां, अव्हांखे ॿुधाईंदी हलां त हसन अब्बास मिर्ज़ा नूहे ख़ान असां वटि मौजूदु आहिनि। ऐं अव्हांखे अदा भलीकार चवंदसि मेहरान जंगन ते। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो अदा, ठीकु आहियो? उनखां अलावा व्यूअर्स आउं अव्हांखे ॿुधाईंदी हलां त कारी मोहम्मद अली नक्शबंदी नात ख़्वान आहिनि पाण ऐं प्रोग्राम में शामिलु थींदा रहंदा आहिनि। ऐं चवां त सुबुह मेहरान में हिकिड़ा असांजे डायरेक्टर जा सुठा साथी आहिनि। सो अदा आउं अव्हांखे भलीकार चवंदसि अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो तव्हां, ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। आज जुमे का दिन है और आज 6 मुहर्रम भी है, उसके अलावा योम इस्तिसाल भी है 5 अगस्त, तो उसके हवाले से आप क्या कहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मौलाना मोहम्मद। सबसे पहले तो मेहरान टेलीविज़न का बहुत शुक्रिया कि जो अपनी रिवायत को बरकरार रखते हुए हर दिन कोई ना कोई बेहतर इवेंट मुनक़िद करता है। और साथ में आज ये कहना चाहूँगा यौम इस्तिसाल के मौके पे कि कश्मीर भाइयों से, कश्मीरी मुसलमानों से हम
ان کے لیے یہ دعا گو ہیں کہ ان کے اوپر جس طرح ظلم و جبر ٹوٹ رہے ہیں، وہاں پر آپ پانی کا نظام دیکھیں، وہ منقطع کر دیا جاتا ہے، وہ بند کر دیا جاتا ہے. بالکل. کمیونیکیشن سروس دیکھیں تو وہ بند کر دی جاتی ہے. جس انداز سے وہ یہ جنگ لڑ رہے ہیں، ہم دعا کرتے ہیں آج محرم الحرام کی 6 تاریخ ہے، اللہ رب العزت شہدائے کربلا کے صدقے، حضرت امام حسین علی مقام کے صدقے اللہ کریم ان کو آزادی عطا فرمائے. آمین آمین. ہمارا ملک پاکستان یہ بہت پیارا وطن ہے، اللہ تعالیٰ اس کو بھی محفوظ فرمائے. آمین آمین. اچھا، آج پروگرام کی شروعات آپ اپنے حوالے سے، اپنے انداز سے کیسے کریں گے، کیا سنائیں گے ہمیں؟ اللہ رب العزت کے پاک قرآن کریم فرقان حمید کی آیہ مبارکہ کے ساتھ ساتھ 2 اشعار حمد باری تعالیٰ کے. جی جی، بسم اللہ بسم اللہ. اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم. انا اعطیناک الکوثر فصل لربک وانحر ان شانئک هو الابتر. صدق اللہ. سبحان اللہ سبحان اللہ. ماشاء اللہ، خوبصورت آواز. ہمیشہ جی ہاں جو آواز دلن میں گھر कंदड़ आवाज़ आहे. व्यूवर्स हिन महिल वक़्तु साईअ जो थी वियो आहे ऐं प्रोग्राम जी पहिरीं साई आहे. साईअ जी तरफ़ असां वधूं पिया, वरी झटि हाज़िर थियूं था अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में. वेलकम बैक नाज़रीन. सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भली कार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में. अहिड़ो ख़ूबसूरत किस्सो अव्हांखे अॼु ॿुधाईंदसि हज़रत हसन ऐं हुसैन अलैहिस्सलाम जे सुहिणे इख़लाक़ मुबारक जो. हज़रत हसन ऐं हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हा पाण जन्नत जा शहज़ादा आहिनि. जॾहिं मस्जिद में विया ऐं वुज़ू करण जे लाइ जॾहिं पाण नियत सां वेठा त ॾिसनि था त साम्हूं हिकिड़ो माण्हू वेठो आहे जेको वुज़ू करे पियो, पर उनजो वुज़ू करण जो तरीक़ो सवलो नाहे. हाणे उनजो इख़लाक़ मुबारक ॾिसो त केॾो ख़ूबसूरत आहे, केॾो सुहिणो आहे. पाण उनखे डायरेक्ट कोन था चवनि, वरी पाण वेहनि था ॿई भाइर ऐं जेको आहे सो चवनि था त न उन माण्हू सां मुखातिब आहिनि. हाणे उन्हनि खे चवनि था त न तव्हां जेको आहे सो असांखे ॾिसो त असां वुज़ू ठीकु करियूं था या असां का ग़लती करियूं था त पोइ तव्हां असांखे ॿुधाइजो. ऐं पाण जॾहिं वुज़ू करणु फ़रमाइनि था, पाण त जन्नत जा शहज़ादा आहिनि, सो जॾहिं वुज़ू करणु फ़रमाइनि था त बिल्कुलु सही सही वुज़ू कनि था. त जेको माण्हू वेठल आहे उहो चए थो न तव्हां वुज़ू सही करियो पिया, मूंखां ग़लती थी वई आहे ऐं अव्हांजो वुज़ू मुबारक ॾिसी करे आउं ॿीहर वुज़ू कयां थो. हाणे तव्हां ॾिसो त आउं वुज़ू ठीकु करियां थो या नथो करियां. त इहो हुननि जो इख़लाक़ हुयो. ऐं असां छा कंदा आहियूं, असां जेको आहे सो जेकॾहिं कंहिंजी ग़लती ॾिसी वठंदा आहियूं त 4 माण्हुनि जे विच में चवणु वधीक जेको आहे सो पसंदि फ़रमाईंदा आहियूं. छो त असां पंहिंजो पाण खे स्ट्रॉन्ग ॾिसणु चाहींदा आहियूं. इहो आम असां वटि इहो आउं चवां हिकिड़ो रवाजी अमल थी वियो आहे. जेकॾहिं अव्हां कंहिंजी ग़लती ॾिसो था पोइ सॼी टीम जे साम्हूं उन माण्हू खे जेको आहे सो चवणु पसंदि कंदा, लेकिन उनखे पासे ते वठी करे सुहिणे अंदाज़ में सुहिणे इख़लाक़ में सम्झाइणु कोन पसंदि कंदा आहिनि माण्हू. सो जॾहिं बि जेको आहे सो हज़रत इमाम हसन हुसैन जो को बि आउं किस्सो पढ़ंदी आहियां त हर किसे में जेको आहे सो इंसानियत जो अज़ लेसन मिलंदो आहे. तव्हां उनखे कंहिं बि पर्सपेक्टिव सां ॾिसो, तव्हांखे पोइ उहो नक्शो मिलंदो, तव्हांखे उहो किस्सो ओड़े तरीक़े सां नज़र ईंदो. पर मां जॾहिं बि कंहिं बि किसे खे ॾिसां थी, पढ़ां थी, त हर किसे में जेको आहे सो इंसानियत झलके थी. उन किसे में जेको आहे सो असांखे इंसानियत जो सबक़ु सेखारियो वञे थो. उन किसे में असांखे ॿुधायो वञे थो त हिक ॿिए सां सुहिणे इख़लाक़ सां कीअं रहिजे, हिक ॿिए सां ॻाल्हाइजे कीअं, हिक ॿिए सां जेको आहे सो जेकॾहिं तव्हांखे कंहिंजी हेल्प जी ज़रूरत आहे त कहिड़े तरीक़े सां हुन खां हेल्प वठी सघो था. ऐं जेकॾहिं कंहिं अॻिले इंसान खे मदद जी ज़रूरत आहे त तव्हां हुनजी मदद कहिड़े तरीक़े सां करे सघो था. सो जॾहिं असां जेको आहे सो करबला जा किस्सा ॾिसंदा आहियूं, पढ़ंदा आहियूं त मतां कंहिंखे वहशत थींदी हुजे, मतां डपु थींदो हुजे,
पर मां चवंदी आहियां त इहो किसो को डप जे लाइ कोन्हे को का वहशत इंसान ते कोन थी तारी थिए, पर जेको आहे सो हर किसो ऐं उन में जेको किरदारु आहे, हर किरदारु जेको पॉज़िटिव आहे उहो असांखे इंसानियत जी तरफ़ वठी थो हले। ऐं करबला जो किसो जेको आहे सो जॾहिं करबला जो किसो थियो पिए त उन वक़्तु बि हिकिड़ो टाइम अहिड़ो हुयो जंहिं टाइम ते जेको आहे सो जबल, ज़मीन, आसमान, नहरूं, नदियूं सभु फ़रमाइनि पियूं त ऐं मौला हुसैन तव्हां असां सां कलाम फ़रमायो, तव्हां असांखे हिकिड़ो हुकुम ॾियो, असां जेको आहे सो हिन यज़ीदी लश्कर खे झपटे वठूं। ज़मीन चए पई त आऊं हुन यज़ीदी लश्कर खे ज़मीन ऐं अलॻि थी वञा, टुटी वञा, फाटी वञा, उन्हनि खे पंहिंजे अंदरि जेको आहे सो समाए छॾियां। पर मौला हुसैन फ़रमाइनि था न, इहो जेको आहे सो हींअर मुंहिंजो कलाम अल्लाह तबारक व ताला सां आहे। अल्लाह पाक जेकॾहिं मुंहिंजी शहादत ईअं चाहिनि था त बसि उन रब जी दरबार ते मुंहिंजी शहादत क़बूल वञे। सो ॾाढो ख़ूबसूरत जेको आहे सो पूरो किसो आहे ऐं हर जेको आहे सो किरदारु असांखे वठी थो हले, पंहिंजाइप ॾे, अलाह जे क़रीब वठी थो हले। सो उनखे असांखे पढ़णु खपे, असांखे वरजाइणु खपे, उन मां असांखे सबक़ु हासिलु करणु खपे। प्रोग्राम जी तरफ़ आऊं अॻियां वधां थी। हसन अब्बास प्रोग्राम में मौजूदु आहिनि। हसन अब्बास मिर्ज़ा पाण मसीहा खां आहिनि ऐं आऊं संदन खे हाणे गुज़ारिश कंदसि त तव्हां असांखे को मसीहो ॿुधायो अदा। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। काटो न मेरा खुश्क गला, हाँ काटो न मेरा खुश्क गला, मैं हुसैन हूँ। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। सूखी हुई है शिम्र मेरे हल्क की रगे, सूखी हुई है शिम्र मेरे हल्क की रगे। आहिस्ता तू छुरी को चला, हाँ आहिस्ता तू छुरी को चला, मैं हुसैन हूँ। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। अम्मा के सीने पानी की एक बूंद भी न दी, अम्मा किसी ने पानी की एक बूंद भी न दी। मैं बार बार कहता रहा, हाँ मैं बार बार कहता रहा, मैं हुसैन हूँ। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। कटता हुआ गला मेरा देखा न जाएगा, कटता हुआ गला मेरा देखा न जाएगा। ना मैं हूँ नवासा तेरा, हाँ ना मैं हूँ नवासा तेरा, मैं हुसैन हूँ। गूंजी बवक्ते असर सदा, मैं हुसैन हूँ। ज़ानू पे रखे सर को कहा एक ज़ईफ ने, ज़ानू पे रखे सर को
کہا ایک ضعیف نے اکبر کہاں ہے درد بتا، ہاں اکبر کہاں ہے درد بتا، میں حسین ہوں گونجی بوقت عصر صدا، میں حسین ہوں. माशाअल्लाह माशाअल्लाह इलाही ख़ूबसूरत आवाज़, इलाही सुठो आवाज़ तव्हांजो. ऐं हूअं बि असां नोहा जॾहिं बि ॿुधंदा आहियूं त असांजो जिस्म कांडारजी वेंदो आहे. ऐं जिस्म छो कांडारजी वेंदो आहे? छो त उते ज़ुल्म थियो, उते जबर थियो, पर पोइ बि सब्र जी इंतिहा आहे. जेको असांखे शुरूअ खां असां जेको पढ़ियो आहे, जेको असां वॾनि खां ॿुधो आहे, जेको असां पंहिंजनि खां ॿुधो आहे, जेको असां पंहिंजे उस्तादनि खां ॿुधो आहे, त जॾहिं बि असां को बि किसो ॿुधंदा आहियूं त जिस्म ज़रूरु कांडारजी वेंदो आहे. ऐं जॾहिं मौला हुसैन खे शहीद कयो वियो पिए त उन वक़्तु बि दुनिया जी हर शइ जेको आहे सो दाहे पई, कूके पई, पर मौला हुसैन फरमाइनि था त आऊं मुतमइन आहियां. जेके मुंहिंजूं अखियूं आहिनि जेको ॾिसी सघनि पियूं, यानी उन मां मूंखे इहो महसूसु थिए थो त पाण जन्नत जो शायदि उहो सफ़र, उहो हसीन मंज़र ॾिसनि पिया, तॾहिं फरमाईंदा जेको मुंहिंजूं अखियूं ॾिसनि पियूं, जेकॾहिं अव्हां मां केर बि उहो मंज़र ॾिसे त उहो बि ओॾांहुं वञणु पसंदि फरमाईंदो त मूंखे दुनिया प्यारी न आहे, मूंखे अलाह जे क़रीब वञिणो आहे. असां वटि कारी मोहम्मद अली नक्शबंदी पाण मौजूदु आहिनि. सो मां अव्हां खां पुछणु चाहींदसि त करबला जो जॾहिं किसो यकीननि अव्हां बि पढ़िया हूंदा केतिरा ई किसा, त को अहिड़ो किसो जेको बिल्कुलु दिलि ते छाइजी वियो हुजे, सीने ते छाइजी वियो हुजे, सो को असांखे तव्हां ॿुधायो, को शेयर कयो असां सां. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. एक बहुत ही प्यारा एक खूबसूरत सा वाक़या जी मेरे जहन में आया, तो क्यों ना नाज़रीन को हम शेयर करें. हज़रत इमाम हसन मुज्तबा, हज़रत इमाम हुसैन आली मकाम, आपकी क्या शान है दोनों की, कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त का करम है कि नवासा रसूल हैं. सुभान अल्लाह. एक बार ऐसा हुआ, दरबार रिसालत मआब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम में एक शख्स एक सेब लेके हाजिर हुआ. वो सेब लेके जब वो शख्स हाजिर हुआ तो ताजदार मदीना इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वो सेब रखा. इतने में इमाम हसन मुज्तबा भी आ गए. कहने लगे नाना जान ये मैं लूँगा. इतने में इमाम हुसैन अलैहिस्सलाम भी आ गए. कहने लगे नाना जान ये मैं लूँगा. अब अल्लाह के महबूब हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने ये मामला जो है वो रब की बारगाह में कराया. जब रब की बारगाह में ये मामला रखा कि उस सेब को उछाला गया, अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने जिब्रील अमीन को हुक्म दिया है, जिब्राइल जाओ और जाकर इस सेब को आधा आधा करके दोनों की झोली में डाल दो. जब सेब उछाला गया तो दोनों की झोली में आ गया. अब आप ये बताएं कि रब्बे करीम और मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो नवासे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में अल्लाह भी कितनी मोहब्बत रखता है, दोनों से बराबर का प्यार रखता है. बेशक बेशक बेशक. सुभान अल्लाह. इस चीज़ को इस तरह बंद करूँगा कि खून से चिराग दीन का जलाया हुसैन, खून से बेशक चिराग दीन का जलाया हुसैन ने. अरे रस्म वफा को खूब निभाया हुसैन, रस्म वफा को खूब निभाया हुसैन ने. खुद को तो एक बूंद भी पानी ना मिल सका, खुद को तो एक बूंद भी पानी ना मिल सका, पर करबला को खून पिलाया हुसैन. अल्लाह अकबर. कौन अल्लाह अकबर. कौन करेगा जहां में ऐसी नमाज अदा, सजदा किया, बेशक सजदा किया तो सर ना उठाया हुसैन. अल्लाह अकबर. अल्लाह अकबर. लाइव कॉलर हैं, उनसे बात करेंगे. हेलो अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अदी मां हिकु तव्हांखे नुंहुं ॿुधाईंदुमि. जी जी. ऐं पहिरीं तव्हांखे भली कार चवंदसि हुमेरान जे अंगण ते. ऐं पंहिंजो तारीफ़ पहिरीं करायो. जी जी. हा नुंहुं तव्हां ॿुधायो असांखे. सुभान अल्लाह. जी जी ॿुधायो. आया न अबाणा विसारियो वतन खे, आया न अबाणा विसारियो वतन खे. अलाए छो अबाणनि, अलाए छो अबाणनि, ओ पायो न वचन खे. आया न अबाणा विसारियो वतन खे. हुजे
सां वञा ओ गाना मां ॿधा पंहिंजे अदन खे अलाए छो अबाणनि अलाए छो अबाणनि ओ पायो न वचन खे आया के न मारू विसारियो वतन के अॼु दुआ तो मौला मुंहिंजा इहे 5 लफ़्ज़ क़बूल करे पंहिंजी बारगाह आमीन में आमीन आमीन वॾी महिरबानी तव्हां प्रोग्राम में शामिल थियो ऐं हूअं बि असां दिलि सां जॾहिं बि दुआगू हूंदा आहियूं त इहो मुंहिंजो यकीन कामिल आहे ऐं मुंहिंजे ख़्याल सां हर मुस्लमान जो इहो यकीन कामिल हुजणु खपे त अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बानी जी हर दुआ खे ॿुधंदो आहे पर बसि असांखे बि सब्र करणु घुरिजे के दुआऊं वक़्तु वठंदियूं आहिनि सो ख़ैर व्यूवर्स हिन महिल आउं ब्रेक जी तरफ़ वधां पई वरी ब्रेक खां पोइ झटी हाज़िर थियूं तव्हां पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में वेलकम बैक नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भली कार चवां थी अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में ऐं 1400 सालनि खां पोइ बि जॾहिं अॼु असां करबला खे यादि कयूं था त करबला असांखे इहो सबक़ु सेखारे थी त इंसान जॾहिं हक़ जे पोयां आहे त इंसान सब्र जे पोयां आहे ऐं पोइ इंसान जबर खां ॾाढो परे आहे ऐं असां जॾहिं बि यज़ीद जो नालो ॿुधंदा आहियूं त पोइ नंढड़ो ॿारु हुजे ऐं हिते जेको आहे सो फ़िरका वारियत खे बि टोड़े छॾींदसि असां पोइ फ़िरकनि में न आहियूं विरहाइजंदा ऐं फ़िरका वारियत खां इंसानु ॾाढो परे थी वेंदो आहे असां जॾहिं मौला हुसैन जी ॻाल्हि कंदा आहियूं मौला हसन जी ॻाल्हि कंदा आहियूं यानी असां इस्लाम जी ॻाल्हि कंदा आहियूं ऐं इस्लाम खां पहिरीं बि असां ॻाल्हि कंदा आहियूं इंसानियत जी असां पंहिंजाइप जी ॻाल्हि कंदा आहियूं त असांखे हर वाक़ियो पाण में हिकु थियण जो सबक़ु ॾिए थो ऐं दुनिया हमेशह जेको आहे सो फ़ानी रहंदी दुनिया जो जेको सिलसिलो आहे यकीनन ॾाढो दुनिया जो सिलसिलो इहो सर्किल तेज़ी सां हले थो तेज़ी सां वधे थो असां जेकॾहिं पाण खे ई ॾिसूं त कल्ह जे टाइम में असां चऊं त असां स्कूल टाइम में हुयासीं कॉलेज टाइम में हुयासीं यूनिवर्सिटी टाइम में हुयासीं ऐं ॾाढो जल्दी सां इहो टाइम पास थी वियो यानी दुनिया जो जेको इहो सर्किल आहे ॾाढो फीथो जेको तकिड़े तकिड़े हले पियो इहो असांखे ॿुधाए थो त इंसानु जेको जवान आहे उनखे पोड़ो थियणो आहे ऐं जेको इंसानु पोड़ो थिए थो त उनखे ख़तमु थियणो आहे जेका दुनिया जी ज़िंदगी आहे ख़तमु थियणी आहे व्यूअर्स आउं पंहिंजी ॻाल्हियुनि खे घटायां थी ऐं प्रोग्राम जे तरफ़ आउं अॻियां वधां थी तव्हांखे आउं ॿुधाईंदी हलां त असां वटि मोहतरमीन अल्लामा सैयद असद रज़ा बुखारी ख़ातिब अहल बैत पाण अॼु प्रोग्राम में मौजूदु आहिनि पाण जेको आहे सो लाहौर खां आयल आहिनि ऐं संदन खे भली कार चवंदसि सुबह मेहरान जंगण ते अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू आप कैसे हैं ठीक हैं अल्हम्दुलिल्लाह शुक्र आप माशाल्लाह से जो खिताब है खतीब अहल बैत का पहले तो इसको डिस्क्राइब करें आप कैसे अपनी ज़ुबानी डिस्क्राइब करेंगे बयान करेंगे देखें जी देखा जाए तो हर इंसान बाज़मीर जो है वो अहल बैत का खतीब है खतीब के लिए ज़रूरी नहीं कि वो मिंबर पे आके खिताबत करे वो कहीं कचहरी में बैठ के कहीं चौक में बैठ के कहीं गली में बैठ के अगर अल्लाह अल्लाह के रसूल और रसूल की आल का तज़किरा करे तो यकीनन वो खतीब अहल बैत ही है तो ये हम सब पे लाजिम है कि हम अपनी ज़बानों को बजाय इधर उधर की गुफ्तगू के इस्तेमाल करने के हम उस गुफ्तगू पे इस्तेमाल करें जहाँ से इंसान को सवाब भी हासिल होता हो और यकीनन इन हस्तियों का तज़किरा करना ये सुन्नत रसूल है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरकार सरवर दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने खुतबों में अपनी गुफ्तगुओं में अपने कलामों में और हत्ता कि सरकार ने अपने सहाबा के साथ बैठकर भी सरकार ने गुफ्तगू का ज़्यादा से ज़्यादा मरकज़ और महवर अपने अहल बैत को बनाया तो इस हवाले से मेरा ख्याल है हर इंसान यकीनन जो बाज़मीर है वो खतीब अहल बैत है सही यकीनन बिल्कुल सही फरमाया आपने हम आज मुहर्रम के हवाले से ही गुफ्तगू करेंगे उसके हवाले से ही मैं चाहूँगी कि आपसे सवालात करूँ और एक्यूरेट नॉलेज हम अपने व्यूवर्स तक पहुँचाएँ लेकिन आज 5 अगस्त है यौम इस्तिसाल कश्मीर भी है तो मैं चाहूँगी कि आप उस हवाले से पहले तो कुछ कहें हमारे व्यूवर्स को बताएँ यौम इस्तिसाल के हवाले से कश्मीर के हवाले से
جی دیکھیں، کشمیر عرصہ دراز سے ایک غاصبانہ قبضہ جو ہے وہ پوری دنیا کے سامنے ہے، بالکل، اور الحمدللہ اس ضمن میں بھی میں کشمیریوں کے جذبہ حریت کو سلام کرتا ہوں، جی اور اکثر کشمیری جو لیڈر ہیں وہ یہی کہتے نظر آتے ہیں کہ ہم نے یہ جذبہ حسینیت سے لیا ہے، تو حسینیت کا سبحان جذبہ اللہ، یہی ہے کہ ڈٹ کے کھڑے رہنا صحیح، اپنے حق کے لیے، تو صحیح، ماشاءاللہ ڈٹ کے کھڑے ہیں اور بڑے خوبصورت انداز اس جذبہ حریت کو ساتھ لے کر چل رہے ہیں۔ یقیناً آج بھی یو این او ہو گئی، باقی جو ادارے بڑے بڑے وہ اس چیز کو کنڈیم کرتے ہیں جو ان پہ غاصبانہ جو سلسلہ چل رہا ہے، لیکن ہم ان کے جذبے کو سلام کرتے ہیں۔ کشمیری ڈٹے ہیں، کشمیری ہارے نہیں، کشمیری بیٹھے نہیں، کشمیری تھکے نہیں، یہی ان کا سب سے بڑا جذبہ ہے، اور ہم دعاگو بھی ہیں خدا بند عالم ان کو جو وہ آزادی چاہتے ہیں انشاءاللہ بفضل خدا، بفضل رسول اور بفضل آل محمد ان کو ضرور عطا فرمائے گی۔ جی بالکل بالکل صحیح فرمایا آپ نے۔ اور آج 6 محرم بھی ہے، جمعے کا دن بھی ہے، اور اپنی زبانی کیسے بیان کریں گے آپ جمعے کے دن کو، جمعے کے دن کی کیا فضیلت ہے، اور اس کے علاوہ 6 محرم کو کیا ہوا تھا، اور محرم کا واقعہ ہمیں کیا سمجھاتا ہے؟ جی ماشاءاللہ، بہت اچھا سوال۔ مہران ٹی وی کا سب سے پہلے میں شکریہ ادا کرنا چاہوں گا، آپ کی پوری ٹیم کا، آپ کی ٹی وی کا، جنہوں نے اتنا خوبصورت پروگرام، اور اس خوبصورت پروگرام میں مجھے دعوت دی اور میں حاضر ہوا۔ تو جمعے کا دن یقیناً دن تو ہر خوبصورت ہے، ہفتے کا دن، اتوار کا دن، کوئی بھی دن ہو بہت خوبصورت ہے، لیکن جمعہ کو ایک فضیلت حاصل ہے۔ جمعہ مقصد ہے جمع ہونے کا۔ مسلمان بے اہل شک، عالم بے روئے شک، زمین پر غسل کر کے، کپڑے نئے پہن کے یقیناً مسجدوں کا رخ کرتے ہیں، اور اللہ کی عبادت کے ساتھ ساتھ ایک دوسرے کے معاملات کو سمجھنے کی کوشش کرتے ہیں۔ اور یہاں میں یہ ضروری پیغام دینا چاہوں گا آپ کے ٹی وی چینل کے توسط سے کہ ضرور بالضرور صرف نماز کی حد تک نہیں اکٹھے ہوئیے، کوشش کیجئے نماز جمعہ کے بعد غریب اور مسکین مخلوق خدا سے اگر آپ کو خدا نے استطاعت عطا کی ہے تو آپ ان سے پوچھئے، جی اگر ان کی کوئی پریشانی ہے اس کو دور کرنے کی کوشش کیجئے۔ یہی مجھے ڈاکٹر اقبال صاحب کا ایک شعر یاد آ گیا، وہ بڑا خوبصورت شعر فرماتے ہیں، جی شاعر مشرق ہے کہ خدا کے بندے تو ہیں ہزاروں، بنوں میں پھرتے ہیں مارے مارے، میں اس کا بندہ بنوں گا جس کو خدا کے بندوں سے پیار ہوگا۔ تو یہ سبحان اللہ، انسانیت سے سبحان پیار اللہ، کرنا، یہ ایک بہت بڑا اجر بھی ہے اور بہت بڑا کام بھی ہے، اور یہ بڑے لوگوں کی پہچان بھی ہے۔ بے تو شک، کوشش کرنی چاہیے ضرور مساجد میں، چونکہ مسجد اللہ کا گھر ایک ایسی جگہ ہے، اور الحمدللہ میں آپ کے توسط سے یہ بھی عرض کرنا چاہوں گا، ہماری عبادات کے جو مرکز ہیں، مثلاً یہ عزاداری کے مراکز ہیں، مثلاً یہ ہماری مساجد ہیں، یہ ہمیں بہت سارے درس سکھاتی ہیں، یہ اکٹھا ہونے کا ایک موقع دیتی ہے ہم سب کو۔ صحیح، دیکھیں یہاں ظاہری امیر بھی اکٹھا ہے، ظاہری غریب بھی اکٹھا ہے، وہاں بڑی مخلوق اکٹھی ہوتی ہے، تو اس میں سب سے پہلے انسانیت کا خیال کرنا یہ بھی درس کربلا ہے۔ اور اس ضمن میں جمعے کے دن میں جو عرض کر رہا تھا، کوشش کرے انسان کہ وہاں موجود لوگوں کی پریشانیوں کو اگر کم کر سکتا ہے تو ضرور کرے، کسی کی تکلیف کو کم کر سکتا ہے تو ضرور کرے، کسی کے کسی مسئلے کو حل کر سکتے تو ضرور کرے۔ اور اس میں کرنے کی جو بات ہے وہ اس میں اور بہت کمال یہ ہے کہ نیکی کر دریا میں ڈال۔ یہ نہیں ہے کہ اگر نیکی کی ہے تو اس کو ہائی لائٹ کرتا پھرے کہ جی میں نے یہ کیا، میں نے یہ کیا، نہیں، خداوند عالم سے وہ شکر کی کیفیت کو بیان کرے کہ اللہ نے اسے اس قابل بنایا کہ وہ مخلوق خدا کے کام آ رہا ہے۔ تو یہ بہت ایک بڑی عظیم سعادت ہوتی ہے۔ ہم نے اکثر دیکھا ہے لوگ چھوٹے چھوٹے نیک کام کر کے اپنے آپ کو ہائی لائٹ کرتے رہتے ہیں، تو یہ بڑا اچھا ہے کہ اگر انسان خدا کی خوشنودی کے لیے، خدا کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی خوشنودی کے لیے ایسا کرے تو یہ بہت اچھا ہے، اور یہ اکٹھے ہونے کا ایک خوبصورت ایک دن ہے ہم سب کے۔ اور دیکھیں باقی دن بھی بہت اچھے ہیں، میں پھر اس بات کو ریپیٹ کروں گا، باقی دن بہت اچھے ہیں، مگر اس دن ایک عجیب فرحت ہوتی ہے، ایک عجیب اس میں کیفیت، جیسے ایسے لگتا ہے کسی عید کا دن، اور بلکہ میں نے متعدد روایت میں ہفتے کے دنوں میں جمعے کے دن کو عید کا دن بھی پڑھا ہے، یعنی یہ خوشی کا دن، اکٹھے ہونے کا دن، عید کا دن۔ تو پھر میں یہی کہنا چاہوں گا کہ اس دن کو جس طرح گزاریں، کوشش کریں پھر باقی ہفتے کے دنوں کو بھی ایسے ہی گزارنا چاہیے، مخلوق خدا کے اس پیار کو چلاتے رہنا چاہیے۔ یہ بہت ضروری ہے۔ میں دیکھ رہا ہوں دوریاں بڑھ چکی ہیں، ہر کوئی اپنی اپنی ذات میں مصروف ہے، کسی کو دوسرے کا خیال نہیں۔ ٹھیک ہے، وقت گزر ہی رہا ہے، لوگ گزار ہی رہے ہیں، لیکن کیا اچھا ہو انسان اپنی دنیا میں ہی درجے بڑھاتا رہے، بڑھاتا رہے، بڑھاتا رہے، جو اس کے درجے بڑھا کے خدا بند عالم اس کو اس مقام پہ فائز کرے گا، اور دنیا میں بھی کرتا ہے، دنیا میں بھی کرتا ہے، آخرت میں تو کرے گا تو کرے، دنیا میں بھی کرتا ہے۔ باقی آپ نے محرم کے حوالے سے پوچھا، یقیناً یہ جو اچھا یہاں ایک بڑی
پہلی بات میں محرم کے حوالے سے کرنا چاہوں گا وہ یہ ہے کہ ایام ازا جب بھی محرم کے دن ہوں ہر باضمیر اپنے آپ کو کربلا میں محسوس کرتا ہے. دیکھیں کوئی سانیہ چھوٹا نہیں ہوا, ایک آفاقی سانیہ ہے, ایک کائناتی سانیہ ہے, عام بات نہیں. ان کے ساتھ ظلم ہوا جن کو رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اپنے کندھوں پہ بٹھایا کرتے تھے. ان کے ساتھ امت نے ظلم کیا جن کو رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم اپنی گود میں اٹھایا کرتے تھے. ان کے ساتھ ساتھ مجھے یہاں ایک وہ روایت یاد آ گئی, حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ کی روایت, بہت خوبصورت انداز میں تحریر ہے آج بھی کتب میں, کہ یہ بی بی روایت کرتی ہیں اکثر رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم امام حسن کا منہ چوما کرتے تھے اور اکثر امام حسین علیہ السلام کا گلا چوما کرتے تھے. تو پوچھتی تھی کہ آپ کو ہم نے دیکھا آپ اکثر ایسے بوسے لیا کرتے ہیں, تو اس کے پیچھے راز کیا ہے؟ تو سرکار یہ فرمایا کرتے تھے کہ حسن بیٹے کا گلا اس لیے چومتا ہوں شاید امت کو زہر دیتے وقت خیال آ جائے, اور حسین کا گلا اس لیے چومتا ہوں کہ شاید امت کو ذبح کرتے وقت خیال آ جائے. تو سرکار کے حوالے سے یہ سرکار نے جتنی شان صلی اللہ علیہ وآلہ وسلم, چونکہ دیکھیں ہم سارے سنت نبوی کے قائل ہیں الحمدللہ, کلمہ گو جتنے بھی ہیں ہم سنت نبوی کے قائل ہیں. تو یہ حسین سے پیار کرنا یہ سنت نبوی ہے, صلی اللہ علیہ وسلم ذات نے کر کے دکھایا. جیسے مدینے کی گلیوں میں کندھوں پہ بٹھا کے لے کے جا رہے ہیں, تو ایک صحابی عرض کرتے ہیں سرکار کتنی خوبصورت سواری ہے, تو فرماتے ہیں سوار بھی آپ دیکھیے, سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ. یہ پہلے مقام حسین تھوڑا سا اگر ہم اس پہ روشنی ڈالیں, مقام حسین اس کے پیچھے کیا چیز چھپی ہے؟ تو اس کے پیچھے سنت رسول چھپی ہے, محبت رسول چھپی ہے. اور یقین جانیے امام حسین علیہ السلام کا ہر قدم عین اسلام کے مطابق تھا. کہتے ہیں لوگ کہ اس کو ثابت کیجئے کیسے اسلام کے مطابق تھا, تو رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا وہ فرمان آج بھی کتابوں کی زینت ہے. میں تمہارے درمیان دو چیزیں چھوڑ کے جا رہا ہوں, ایک قرآن اور دوسری میری اہل بیت. اگر ان سے تم متمسک رہے تو انشاءاللہ حوض کوثر پہ تمہاری اور ہماری ملاقات ہوگی. تو یقیناً اگر اہل بیت رسول چھوڑ کے گئے تو اہل بیت میں جو بھی جس دور میں موجود ہو, چونکہ اس دور میں کربلا میں موجود تھے امام حسین علیہ السلام, تو ان سے وفا کرنا یہی سب سے بڑا کمال تھا, اور یہی اصحاب حسین نے کر کے دکھایا, آج بھی زندہ باد ہیں. اور تیسری بات میں یہاں عرض کرنا چاہوں گا وہ یہ ہے کہ آج بھی کربلا تر و تازہ ہے. ایسے محسوس ہوتا ہے جیسے واقعتاً 6 محرم میں, اور ایسے محسوس ہوتا ہے جیسے واقعتاً کل پانی بند ہو جائے گا. تو یہ وہ مرحلے ہیں جن سے ہم گزر رہے ہیں, جیسے ہماری روحیں شاید کربلا میں تھیں. دیکھیں میں نے دیکھا یہاں سندھ میں جب بھی میں آیا, محبت حسین کی ایک چھوٹی سی بات کرنا چاہوں گا. میں نے دیکھا یہاں اہل سنت ہمارے برادران, ہمارے دل ہیں, ہماری جان ہے, ہندو ماشاءاللہ کیا بات ہے, سبیلے لگا کے بیٹھے ہیں, علم عباس سجا کے بیٹھے ہیں, بے شک اپنے گھروں کو اتنی خوبصورت انداز سے عزاداری کے سلسلوں سے سجا کے بیٹھے ہیں, جلوسوں میں ساتھ ساتھ چل رہے ہیں. میں حیران ہوں کہ یہ کیا ماجرا ہے. تو یہاں جو بات سامنے ہے وہ یہی ہے, حسین سب کا, ہر باضمیر کے دل پہ آج بھی امام حسین 1400 سال بعد بھی حکومت کرتے ہیں. حسین کو ماننے کے لیے صرف کلمہ گو ہونے کی ضرورت نہیں ہے, انسان ہونے کی ضرورت ہے. اور ماشاءاللہ یہ مجھے جو اچھا لگتا ہے کہ یہ سب چل رہے. میں مٹیاری گیا, آپ کے اڈیرو لال گیا, میں تو یہاں بڑا حیران ہوا کہ یہاں امام بارگاہ کو جو بانی ہے وہ ہندو ہیں, بہت ساری امام بارگاہ جو بانی اہل سنت ہیں. تو میں ایک ہندو سے پوچھتا ہوں سوال کر کے, جناب آپ کا امام بارگاہوں سے کیا تعلق ہے, آپ نے امام بارگاہ بنا رکھے ہیں, سجا رکھے ہیں. انہوں نے بڑی خوبصورت بات کی, انہوں نے کہا حسین کو ماننے کے لیے مسلمان ہونا نہیں انسان ہونا ضروری ہے. سبحان اللہ. تو آج بھی باضمیر انسانوں کے دلوں پہ امام مظلوم علیہ السلام راج کرتے ہیں. تو یہ محرم کے حوالے سے اگر آپ کوئی اور سوال کرنا چاہیں, نہیں تو میں اس کو کنٹینیو کروں. ہاں بالکل, قطع کلامی تو میں نہیں کرنا چاہتی, اور آپ جس طرح سے ایک فلو میں چل رہے ہیں تو مجھے سننا بھی اچھا لگ رہا ہے, اور یقیناً ہمارے ویورز کو بھی بہت اچھی نالج مل رہی ہے, اور ان کو بھی سننا بہت اچھا لگ رہا ہوگا. لیکن یہاں پہ میں ایک بات ایڈ کرنا چاہوں گی, ہمارے جو سندھ کے علاقے ہیں وہ سیمی ایرڈ علاقے کہلاتے ہیں, نیم بنجر زمین جس کو ہم کہتے ہیں. اور اس کے علاوہ میں ایک بات یہاں پہ ایڈ کروں گی کہ آدھا سال ہم سیمی ایرڈ علاقوں میں شدت سے ہمارے جو مظلوم بھائی ہیں بہنیں ہیں وہ گزارتے ہیں, اور اس کے بعد جو ٹائم شروع ہوتا ہے, جب برساتیں شروع ہوتی ہیں تو وہ فلڈ میں کنورٹ ہو جاتی ہیں, سیلاب میں کنورٹ ہو جاتی ہیں. تو اس سب کو آپ کیسے دیکھتے ہیں, اس سب کے حوالے سے آپ کیا کہنا چاہیں گے, یہ میں آپ سے ضرور پوچھوں گی, لیکن لائیو کالر ہے, پہلے میں ان سے بات کرنا چاہوں گی. ہلو السلام علیکم. وعلیکم السلام.
जी मुंहिंजा भाउ ऐं अव्हांखे भली कार चवंदसि सुबुह मेराण जे अंगण ते ऐं अव्हां पंहिंजो तारुफ़ करायो किथां ॻाल्हायो पिया कहिड़े शहर मां तव्हां ॻाल्हायो पिया जी मां अरसलान थो ॻाल्हायां ऐं बाइकास्ट अब्बासी आहियां दादू खां अरसलान मुंहिंजा भाउ अॼु तव्हां प्रोग्राम ॾिसो पिया प्रोग्राम जे हवाले सां छा चवणु चाहींदो तव्हां मुहर्रमुल हराम बि आहे प्रोग्राम माशाल्लाह जुमे जो ॾींहुं तव्हांजो बि आहे तमामु सुठो तमामु ज़बरदस्त ऐं तमामु बहितरीनु मुहर्रम जे हवाले सां ऐं तमामु सुठो सेटअप आहे तव्हांजो माशाल्लाह अल्लाह ताला तव्हांखे अञा तरक़ी ॾिए आमीन आमीन थैंक यू सो मच तव्हांजी महिरबानी जो तव्हां प्रोग्राम में शामिलु थियो ऐं तव्हां प्रोग्राम में शामिलु थी चुको सो प्रोग्राम जी तरफ़ अॻियां असां वधंदासीं असां वटि अल्लामा सैयद असद रज़ा बुखारी साहिब जन मौजूदु आहिनि सो आउं उन्हनि खां सवाल करे चुकी आहियां ऐं यकीनन हिन सवाल ते पाण बहितरीन तरीक़े सां रोशनी विझंदा जी मुहर्रम के हवाले से आप बड़ा अच्छा और हाँ अगर आप कहें तो वो सिन के सेमी एरिड की आपने बात की मैं उसी में भी बात करता जाऊँ देखिए खुदावंद आलम ने हर ज़मीन को अपने अपने हिसाब से बनाया है सिंध की धरती की जो मैं जब भी मैं आता हूँ अक्सर अयाम अज़ा में आना होता है यहाँ लोगों की ख्वाहिश होती है कि आप ज़रूर आइए तो यहाँ मैं देखता हूँ लोग जिस कैफियत में ज़िंदगियाँ गुजार रहे हैं मेजॉरिटी शहरों को छोड़ के बहुत सारी जगहों पर मैं जाता हूँ तो वो ज़ाहिरन गुर्बत की ज़िंदगी गुजार रहे हैं लेकिन एक बात जो मुख्तसर सी करना चाहूँगा वो ये है मैंने शुक्र बड़ा देखा है यानी जिसको जिस हाल में देखा है उसको रोते हुए नहीं देखा यानी मैं आधी दुनिया फिरा हूँ मैं पूरा यूरोप इंग्लैंड जगह जगह में गया बड़े बड़े लोगों को देखा बड़े बड़े पैसे वाले लोगों को देखा लेकिन यहाँ मैंने देखा इत्मीनान है एक झोपड़ी में भी कोई रह रहे तो बड़ा इत्मीनान है ये कोई खुदावंद आलम का कोई खास अतिया है मेरा ख्याल है तो वलियों की वजह है जो वली यहाँ हैं माशाल्लाह सरकार कलंदर हैं सरकार भिटशा हैं और अब्दुल्ला शाह गाजी हैं ये जितने जितने वली यहाँ मौजूद हैं यकीनन ये उनकी मौजूदगी वजह है कि यहाँ पे इस हवाले से बाकी सैलाब का सिलसिला पानी जब मतलब यकीनन आता है तो इस ज़मन में मैं सियासी बंदा नहीं हूँ मैं इस पे बात नहीं करूँगा ये सियासी लोगों का काम है वो इसको किस अंदाज से देखते हैं बस ये मैं ज़रूर कहूँगा कि इसी शुक्र को आप जारी रखिए जहाँ जहाँ ये प्रोग्राम के ज़रिए आप तक आवाज़ पहुँच रही है शुक्र को जारी रखिए क्यों हमें यामल मिस्काला ज़र्रतिन खैरन यरा हमें यामल मिस्काला ज़र्रतिन शर्रन यरा कोई ज़रा बराबर भी नेक अमल करता है खुदावंद आलम उसको अजर ज़रूर देता है और कोई ज़रा बराबर भी बुराई करता है उसको खुदावंद आलम सज़ा ज़रूर देता है ये उसका वादा है और अल्लाह का वादा नाउज़ुबिल्लाह कभी भी झूठा नहीं हो सकता बाकी आप कुछ जी यकीनन आप जितने इल्म से माला माल हैं उस हवाले से ही मैंने ये सवाल ऐड करना चाहा क्योंकि जहाँ पे बंजर ज़मीन होती है और वहाँ पे जब सैलाब का सिलसिला जारी होता है मीहन जो जॾहिं सिलसिलो शुरू थींदो आहे त मुंहिंजो चवण जो मक़सदु त उन वक़्त में जेके साहिब हैसियत आहिनि उन्हनि जो छा फ़र्ज़ु थिए थो असां हर शइ जेको गवर्नमेंट ते हणी छॾींदा आहियूं त गवर्नमेंट असांजी मदद करे पर असां मिली जुली करे हिक ॿिए जी कीअं मदद करे सघूं था ऐं इन ॾुखिये वक़्त मां असां कीअं पार थी करे हिकिड़े सुठे वक़्त में अची सघूं था इते बि असांखे इंसानियत जो ई सबक़ मिले थो त असां कीअं मिली जुली करे हिक ॿिए जी मदद करे सघूं था व्यूअर्स हिन महिल वक़्तु न्यूज़ ब्रेक छो थी वियो आहे सो असां न्यूज़ ब्रेक जी तरफ़ वधी रहिया आहियूं वरी झटि ई हाज़िर थियूं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेराण में वेलकम बैक नज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं भली कार चवां थी अव्हांजे पंहिंजे अंगण सुबुह मेराण में प्रोग्राम अव्हांजो पंहिंजो आहे ऐं प्रोग्राम जो जेको निसाब आहे जेको सिलसिलो आहे जेका असां चऊं था मेराण जी जेका रिवायत आहे उन मुताबिक़ असांजो प्रोग्राम हले पियो प्रोग्राम लाइव आहे स्क्रीन ते ॾिनल नंबर बि हली रहियो हूंदो हिकु दफ़ो अनाउंस कंदी हलां थी 02221028555 तव्हां बि इहो डायल करे सघो था प्रोग्राम में शामिलु थी सघो था पंहिंजूं ॻाल्हियूं गॾे सघो था ऐं अॼु ख़ासि मुहर्रमुल हराम जे हवाले सां प्रोग्राम असां कंडक्ट कयूं पिया त तव्हां बि जेको आहे सो प्रोग्राम में शामिलु थी करे के पंहिंजा व्यूज़ ॾेई सघो था जेकॾहिं नुंहुं पढ़णु चाहियो तॾहिं बि तव्हां जेको आहे सो असांखे ॿुधाए सघो था पंहिंजी ॻाल्हियुनि खे आउं घटाईंदसि प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधां थी अव्हांखे ॿुधाईंदी हलां त अल्लामा सैयद असद रज़ा बुखारी ख़ातिब अहल बैत असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि सिंधनि खां आउं पुछणु चाहींदसि त इमाम हुसैन अलैहिस्सलाम का किरदार मुबारक सुभान अल्लाह इस पे आप रोशनी डालें जी माशाअल्लाह इस ज़मीन में ये गुजारिश करना चाहूँगा आपके सामाईन को कि सरकार के किरदार में पूरी की पूरी मोहम्मद की तरबियत की झलक नज़र आती है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
سرکار نے چونکہ آتے ہی یعنی اپنے اس شہزادے کو اپنی زبان چسوائی تھی، بے شک، تو بے شک۔ وہ پورا کا پورا کردار، ان کا ہر قدم، ان کی ہر گفتگو پوری کی پوری سرکار کی تربیت نظر آتی ہے، اور اتنے خوبصورت انداز سے سرکار کی تربیت نظر آتی ہے کہ میں کبھی کبھی سوچتا ہوں امام حسین علیہ السلام کا کربلا میں بار بار خطبے دینا، اس کے پیچھے کیا راز ہے؟ بار بار خطبے دینا، سبحان اللہ۔ اور خطبے پہ میں تھوڑی سی گزارش کرنا چاہوں گا آگے چل کے انشاءاللہ جی۔ کہ بار بار خطبے دینا کیا ہے؟ اس میں جو جھلک آتی ہے وہ جھلک وہی آتی ہے سرکار انبیاء صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے سر اتر پہ جو دستار ہے وہ رحمت للمسلمین کی نہیں ہے، رحمت للشیعین سنیین کی نہیں ہے، رحمت للعالمین کی ہے۔ بے شک، تو سرکار کے خطبوں کے جو جملے میں پڑھتا ہوں، یقین جانیے اس میں عالمین کی رحمت کی خوشبو آتی ہے، وہی خوشبو آتی جو سرکار انبیاء صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تھی، یعنی بار بار مخلوق کو بچانے کی کوشش کر رہے ہیں، بار بار مخلوق پہ شفقت فرمانے کی کوشش کر رہے ہیں۔ جیسے چلے میں خطبے کا ایک جملہ عرض کی دیتا ہوں، اے لوگو میں اللہ کے لیے نکلا ہوں، اے لوگو سبحان میں اللہ، اللہ کے سبحان اللہ، نبی کا نواسا ہوں، اے لوگو میں تمہاری فلاح کے لیے نکلا ہوں، اے لوگو اللہ۔ میں تمہارے لیے ایک بہتر نمائندہ اللہ کا بن کے آیا ہوں، اے لوگو میں تمہاری فلاح چاہتا ہوں، اے لوگو میں تمہیں جہنم سے بچانا چاہتا ہوں۔ سبحان تو اللہ۔ ان ساری گفتگو میں نے صرف نچوڑ آپ کی خدمت میں کنکلیجن عرض کی ہے، تو ان ساری گفتگو میں جو سرکار کا یہ لہجہ ہے یہ بتا رہا ہے کہ رحمت العالمین کی پرورش کا انداز کتنا خوبصورت تھا، اور ان کی گفتگو سے رحمیت کتنی ٹپک رہی تھی۔ تو آپ نے پوچھا، تو اب میں اس پہ چھوٹا سا ایک اسی میں آپ کے سوال سے جوڑا یہ ہے، جی۔ سرکار امام حسین علیہ السلام کے قیام کے اہداف کیا تھے، یعنی ان کے مقاصد کیا تھے؟ سرکار نے اگر کربلا میں قیام پسند فرمایا تو اس کے پیچھے چھپا ہوا کیا تھا؟ تو اس میں علماء نے ماشاءاللہ جس خوبصورت انداز سے لکھا ہے، اچھا میں نے الحمدللہ بڑی اہل سنت اپنے بھائیوں کی کتابیں اہل تشریف پڑھی، یعنی میں کتابیں پڑھتا ہوں اور میں ہر باضمیر کی بات کو کوٹ کرتا ہوں۔ صحیح، بندہ صحیح۔ باضمیر ہونا چاہیے، بندہ یہ نہ ہو کہ صرف ذاتی سوچ کی بنیاد پہ کوئی چیز لکھے، نہیں، عین قرآن و حدیث کے مطابق، عین فرمان مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے مطابق۔ تو یہ جو کنکلیجن سامنے آیا وہ بڑا خوبصورت تھا۔ اس میں سب سے پہلا یہ تھا، امام حسین علیہ السلام کے قیام میں مقصد تھا شہادت کی طلب، یعنی جب سرکار انبیاء صلی اللہ علیہ وسلم نے درجہ شہادت کو بیان فرمایا اور سب سے بلند درجے کو بیان فرمایا، یقیناً امام مظلوم علیہ السلام کی خواہش تھی کہ ان کو اس شہادت کی اس معیار پہ فائز ہونا ہے۔ بے شک۔ دوسری چیز جو اس میں علماء نے لکھی ہے وہ ہے امر بالمعروف و نہی عن المنکر۔ اس کا مطلب یہ ہے کہ نیکی کی دعوت دینا اور برائی سے روکنا، یہ اہداف اور قیام حسینی کے بنیادی کاموں میں یہ شامل ہے۔ یعنی امام حسین علیہ السلام اگر مخلوق کو نیکی کی دعوت دے رہے تھے اور برائیوں سے روک رہے تھے تو یہ عین اسلام ہے، یہ عین فرمان رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہے۔ تو انہی کا کام ہے، اس گھر نے بچانا ہے، یہ بچانے والا گھر ہے، یہ مخلوق کو آخری حد تک بچاتا ہے۔ بلکہ یہاں ایک چھوٹی سی بات اور آ گئی میرے ذہن میں، میں آپ کے ٹی وی چینل کے توسط سے عرض کرنا چاہوں گا، یقین جانیے میں تو پڑھ کے حیران رہ گیا، سلام کروں گا میں۔ ایک اہل سنت عالم دین نے لکھا ہے، پوری جنگ میں سرکار امام حسین علیہ السلام کا مولا علی اصغر کو آخر میں لانا یہ بہت بڑی دلیل ہے۔ حالانکہ شہادتیں پہلے بھی ہوئیں، صحیح، سرکار کا بیٹا علی اکبر سب سے پہلے شہید، اور اسی طرح سرکار کے خانوادے گھر والے اور شہید، پھر سرکار کے صحاب شہید، مگر آخر میں لانا یہ کیا راز ہے؟ انہوں نے ایک جملے میں کمال، ایک موتی پرو دیا، وہ فرماتے آخر میں لانے کا مقصد یہی تھا، اگر امت اس وقت بھی امام حسین علیہ السلام کا مقام سمجھ جاتی اور علی اصغر کو پانی دے دیتی، ہو سکتا ہے امام مظلوم علیہ السلام امت کو معاف کر دیتے۔ تو کتنی بڑی بات وہ لکھ گئے۔ سبحان اللہ۔ تو دیکھیں ان سارے معاملات میں سرکار کے قیام کے اہداف میں یہ خوبصورت انداز سرکار کا دیکھیے، امر بالمعروف یعنی حق کی بات بیان کرنا، اور یہ بھی ایک آپ کے توسط سے سندھ والوں کے اس خوبصورت چینل کے توسط سے عرض کرنا چاہوں گا، حق بات کرنے کا حق بھی اسی کو بنتا ہے جو حق پہ چلتا ہے۔ سبحان اللہ، جو حق پہ خود نہ چلتا ہو اس کی حق بات کا اثر نہیں ہوتا، اس کی حق بات پہ کمزوری ہوتی ہے۔ دیکھیں دوسرے کو کہتے ہیں یار آپ یہ عمل کرو، بھئی آپ یہ غلط کام چھوڑ دو، بھئی آپ کسی کو کہہ رہے ہو اچھی بات ہے کہنا چاہیے، لیکن کیا آپ نے خود چھوڑا ہے؟ اگر آپ نے خود نہیں چھوڑا تو یہ آپ کی منافقت قرار پائے گی۔ تو حق بات کرنے کے لیے بندے کو خود حق پہ ٹھہرنا ضروری ہے، اور حق پہ ٹھہرنا اور ڈٹے رہنا یہی جذبہ حسینیت ہے۔ حق پہ تھوڑا عرصہ قائم رہنا، پھر ہٹ جانا، پھر رک جانا،
ये जज्बा हुसैनियत नहीं। जज्बा हुसैनियत ये हक पे मुकम्मल तौर पे कायम रहना और डटे रहना और खड़े रहना। तो अम्र बिल मारूफ ये सरकार इमाम हुसैन अलैहिस्सलाम के क़याम के अहदाफ में शामिल है। व नही अनिल मुनकर, और बुराई से बचाना। अब देखिए, एक जगह मैं गुजारिश कर रहा था कि खुदावंद आलम ने बड़ा एक खूबसूरत पैगाम है, इंशाल्लाह आप लोग भी बड़ा इसको महसूस होंगे। खुदावंद आलम ने शैतान को मोहलत दी थी वक्त मालूम तक की। बड़ा आबिद था, बड़ा इबादत गुजार था, उसने बड़े इबादत की, कायनात के चप्पे चप्पे पे इबादत की। खुदावंद आलम ने उसको मोहलत दी, और मोहलत ऐसी दी कि उसको जब उसने कहा खुदावंद आलम मैंने इतनी इबादत की तो मुझे मोहलत के ज़िम्मन में क्या दे, कहा जा तुझे मैंने मोहलत दी, वक्त मालूम, जो तेरा दिल चाहे कर। मोहलत का अंदाज देखिए, जो तेरा दिल चाहे कर। उसने कहा खुदावंद आलम फिर मैं बैठूंगा तेरी मखलूक के रास्ते पर, मैं उन्हें भटकाऊंगा, मैं उन्हें तेरे रास्ते से हटाऊंगा। तो बड़ी प्यारी यहाँ बात फरमाई गई, तो बेशक जो करना चाहे कर, मगर मेरे वाले तेरे हाथ नहीं आएंगे। यकीनन हैं ऐसे जिनको हम अल्लाह वाला कह सकते हैं, उनके बारे में फरमाया गया वो मेरे वाले तेरे हाथ नहीं आएंगे। एक जगह मैं खिताब कर रहा हूँ, माजरत खिताब कर रहा हूँ, खिताब के दौरान मैंने जब ये जुमला कहा कि खुदावंद आलम ने यकीनन अगर किसी को वक्त मालूम तक की मोहलत दी और उसके पास ये पावर है कि वो किसी को भटका सकता है, तो यकीनन अल्लाह का कोई ना कोई नुमाइंदा तो होगा जो किसी ना किसी को बचा सकता है। तो इसी ज़िम्मन में जब मैंने कहा, हमारे बिरादरान बैठे थे जी, काफ़ी, वो फरमाने लगे जी अल्हम्दुलिल्लाह हमारे महल्ले की मसाजिद में उलमा तशरीफ़ फरमा है। मैंने कहा माशाल्लाह, लायक सलाम है, हर मस्जिद के आलिम दीन क्या बात है, बहुत अच्छे लोग होते हैं, ये माशाल्लाह अपनी काविशें जारी रखते हैं इस्लाम की सरबुलंदी के लिए। लेकिन मैंने कहा एक बात ज़रा गौर कीजिए, मस्जिद के मौलाना साहब सिर्फ मस्जिद तक महदूद हैं, शैतान पूरी कायनात में भटका रहा है। अगर महशर के दिन खुदावंद आलम ने मुझ जैसे बंदे से पूछ लिया कि तू शैतान के बहकावे में क्यों आया, और मैं रहता हूँ ऐसी जगह पे जहाँ एक मौलाना या एक मस्जिद मौजूद नहीं, मैं देखा हूँ यूरोप में, मैं देखा हूँ इंग्लैंड में, जरूरी तो नहीं हर जगह मस्जिद है, माशाल्लाह काफी मसाजिद है, लेकिन ये जरूरी तो नहीं हर जगह मौजूद। ऐसी ऐसी जगह देखा है, खसूसन स्वीडन में मैं वो एंड का खित्ता देख के आया, वो पूल देख के आया, तो वहाँ कोई ऐसे मसाजिद के सिलसिले तो नहीं। अगर वहाँ कोई मुसलमान भटक गया तो क्या होगा, वो कह सकते हैं महशर के दिन खुदावंद आलम मैं इसलिए भटका, मुझे बचाने वाला कोई नहीं था। चलो मसाजिद में बैठा हुआ मौलवी साहब तो कोशिश कर रहे हैं बचाने की, लेकिन वहां मुझे बचाने वाला कोई नहीं था। तो इसका मतलब है ये बनती है बात, अगर कोई ऐसा भटकाने वाला पावरफुल मौजूद है जो एक वक्त में कायनात के चप्पे चप्पे पे कोने कोने में पहुंच सकता है और बिन बुलाए पहुंच सकता है, तो दिल मानता है यकीनन खुदा का कोई ऐसा नुमाइंदा मौजूद होगा जो मखलूक को अपने अपने अंदाज में बचाता है, और यकीनन उसको भी वही पावर खुदावंद आलम ने दी होगी जितनी पावर शैतान को दी है। देखिए बिन बुलाए आ जाता है। एक घर में 10 बंदे रहते, अगर 10 बंदों ने गलती कर ली तो क्या कहा जाता है, जी शैतान ने भटकाया था। तो इसी मन में कोई ना कोई तो होगा जमीन पे जो बचाने वाला होगा। तो मैं तमाम मुसलमान आलम से गुजारिश करना चाहूँगा, जहाँ जहाँ रहते हो, जब आप पर शैतान का गलबा हो तो आप खुदावंद आलम से दुआ ज़रूर कीजिए, परवरदिगार आलम इसने हमें भटकाया, इसने हमें गलत रास्ते पे चला दिया, एहसान फरमा, कोई तो तेरा बचाने वाला होगा, उसके ज़रिए हमें बचा। तो मेरा इंशाअल्लाह इस हवाले से यकीन भी है और ये आजमूदा अमल भी है और ये तजर्बा भी है, और मैंने सैयद होते हुए मखलूक को ये पैगाम अक्सर जगहों पे दिया। आप पुकार के तो देखिए, यकीनन अल्लाह का कोई ना कोई नुमाइंदा आपके पास किसी न किसी अंदाज में जरूर पहुंचेगा। बेशक आपने बहुत खूबसूरती से जो है पूरे जो भी मैंने सवाल तो छोटा सा था, थोड़ा सा था, आपने रोशनी बहुत खूबसूरती से डाली उस पर। ॾाढी अल्लामा साहब ख़ूबसूरत ॻाल्हि कई त इंसान जे कौल में ऐं उनजे फ़ैल में को तज़ाद न हुजणु खपे, यानी जेकॾहिं अव्हां हक़ जी ॻाल्हि कयो था त हक़ीक़त में अव्हां हक़ ते मौजूदु हुजो। व्यूअर्स, वक़्तु साहीअ जो थियो आहे, असां साहीअ जी तरफ़ वधूं पिया, वरी झटि हाज़िर थियूं था पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहरान में।
वेलकम बैक नाज़रीन। सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भली कार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम अव्हांजे पंहिंजे अंगण सुबुह मेहराण में। ऐं जॾहिं असां करबला जी ॻाल्हि कंदा आहियूं त मूं पहिरीं बि अर्ज़ु फरमायो त असां यानी उते फ़िरका वारत खे बि टोड़ींदा आहियूं, असां इंसानियत जी ॻाल्हि कंदा आहियूं। ऐं जेको आहे सो मूं शाइरी पढ़ी आहे कुझु जेको आहे सो नॉन मुस्लिम आहिनि उन्हनि जी, पाण लिखनि था त मुसलमाननि त कलमो पढ़ियो आहे हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ज़ात थिए उन्हनि जो पंहिंजो ईमान आहे, असां हुसैन ते कलमो पढ़ियो आहे। ऐं नर्क जो जेको अज़ाब आहे, नर्क यानी चवंदा आहिनि दोज़ख खे, त उनजी बाहि असां ते हराम आहे छो त असां हुसैन ते कलमो पढ़ी चुका आहियूं। असां हक़ जी ॻाल्हि ते आहियूं, असां बातिन खां परे आहियूं। ऐं असां जेको ज़ाहिर में ॾिसूं था ऐं जेको अंदर में ॾिसूं था उन शइ में असां फ़र्क़ु रखणु ॼाणूं था। यानी जॾहिं करबला जो वाक़ियो इंसान जे साम्हूं ईंदो आहे त हर तरह सां हर पर्सपेक्टिव में असांखे जेको हाईलाइटेड ॻाल्हि लॻंदी आहे उहा इंसानियत जी हूंदी आहे। व्यूअर्स, आउं प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधां थी। असां वटि कारी मोहम्मद अली नक्शबंदी साहब बि पाण मौजूदु आहिनि ऐं नात ख़्वान आहिनि। सो आउं उन्हनि खां बि ज़रूरु ॿुधंदमि, पर असां वटि भाउ मौजूदु आहिनि हसन अब्बास मिर्ज़ा। सो फरमाइश हसन अब्बास मिर्ज़ा भाउ जे लाइ अची चुकी आहे। सो अदा आउं अव्हांखे गुज़ारिश कंदसि त तव्हां असांखे नुहा ॿुधाइजो। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। फ़ज़ा में गहरा धुआं है इतना कि जिसने सूरज छुपा दिया है। नबी की उम्मत ने करबला में नबी के घर को जला दिया है। अजीब उम्मत है मुस्तफ़ा की, अजब मोहब्बत। अजीब उम्मत है मुस्तफ़ा की, अजब मोहब्बत है मुस्तफ़ा से। अजब मोहब्बत है मुस्तफ़ा से। वो जिस गले को नबी ने चूमा उसी पे खंजर चला दिया है। वो जिस गले को नबी ने चूमा उसी पे खंजर चला दिया है। तुम्हारी औलाद भी तो होगी, खुदा करे वो रहे सलामत। खुदा करे वो रहे सलामत। तुम ही बताओ सवाल क्या था, जवाब हुर्मल ने क्या दिया है। तुम ही बताओ सवाल क्या था, जवाब हुर्मल ने क्या दिया है। मुझे बता दे कहाँ से सीखा है तूने असग़र ये मुस्कुराना। है तूने असग़र ये मुस्कुराना। तेरा तबस्सुम अजीब तर है, हमें तो इसने रुला दिया है। तो तेरा तबस्सुम अजीब तर है, हमें तो इसने रुला दिया है। अगर ज़िया भी राहे हक पर चले न कोई तो उसकी मर्जी। अगर ज़िया भी राहे हक पर चले न कोई तो उसकी मर्जी। जनाबे हुर ने भटकने वालों को सीधा रास्ता दिखा दिया है।
جناب حر نے بھٹکنے والوں کو سیدھا راستہ دکھا دیا ہے، نبی کی امت نے کربلا میں نبی کے گھر کو جلا دیا ہے۔ اللہ اکبر، اللہ اکبر، ماشاء اللہ असां इलाही सुठो आवाज़ आहे अदा तव्हां जो, ख़ूबसूरत आवाज़ आहे ऐं अव्हां जो आवाज़ बि दिलनि में घर कंदड़ आवाज़ आहे। ऐं नोहा ख़्वान जेतिरा बि हूंदा आहिनि या नात ख़्वान असां ॾिसूं था, असां नातूं ॿुधूं था, नोहा ॿुधूं था, त उहे दिलनि में ई घर कंदा आहिनि। इंसान खे उन टाइम ते ॾाढी राहत महसूसु थींदी आहे। उन टाइम ते असां जेकॾहिं नोहा ॿुधूं था त उहा कैफ़ियत महसूसु थींदी आहे। जेकॾहिं असां नात ॿुधूं था त उन कैफ़ियत में असां गुम थी वेंदा आहियूं। उहो सुरूर इंसान जी दिलि ते छाइजी वेंदो आहे ऐं दिलनि ते जॾहिं सुरूर छाइजी वेंदो आहे त आउं सम्झां थी त इहो मुंहिंजो यकीन आहे त असां अलाह पाक जे क़रीब थियणु लॻंदा आहियूं। ऐं जॾहिं महसूसु थिए इंसान खे, जॾहिं इंसान खे तलब पैदा थिए त उन वक़्तु अलाह जी राह में निकिरणु खपे। उन वक़्तु जेको आहे सो असां नमाज़ पढ़ूं, उन वक़्तु असां ज़िक्र कयूं। ऐं दुआ जो सिलसिलो ख़ूबसूरत सिलसिलो मूंखे इन जे लाइ लॻंदो आहे त इंसान तकलीफ़ में हुजे तॾहिं बि अलाह पाक खे यादि कंदो आहे। इंसान ख़ुशी में हुजे, शुक्र अल्हम्दुलिल्लाह चवंदो आहे, अलाह पाक खे यादि कंदो आहे, तॾहिं अलाह पाक पंहिंजे बंदे जे ॾाढो क़रीब हूंदो आहे। 70 माण्हुनि खां वधीक पंहिंजे बंदे खे रब पाक क़रीब रखे थो, वेझो रखे थो, त इहा उन रब जी शान आहे। जॾहिं असां आम इंसान इन ॻाल्हि ते यकीन रखूं था त आउं ॻाल्हि करियां त मौला हसन, मौला हुसैन जी छा त शान आहे। अलाह पाक उन्हनि खे केॾो चाहिनि था, केॾो पंहिंजो करणु चाहिनि था। पर जेको वाक़ियो आहे करबला जो, जेको सिलसिलो आहे, उहो आलम इंसानियत जे लाइ आहे। उहो हिकिड़ो मिसाल क़ाइमु थियल आहे हिकिड़ी इंसानियत जे लाइ। व्यूअर्स, मां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधां थी। अल्लामा सैयद असद रज़ा बुखारी प्रोग्राम में मौजूद आहिनि। संदन खां आउं पुछंदसि, हमने पढ़ा है, अपने बड़ों से सुना है, बचपन से लेके किताबों में जो पढ़ा है कि एक वक्त करबला का ऐसा था जहाँ पे नदियाँ, नहरें, ज़मीन, बंजर ज़मीन, जो भी ज़मीन से आवाज़ें आ रही थी, आसमान से आवाज़ें आ रही थी कि मौला हुसैन आप कहें तो यजीदी लश्कर को हम ख़त्म कर दें, उनको हम बर्बाद कर दें, उनको हम फना कर दें। लेकिन वो कहते हैं नहीं, ये अल्लाह पाक मुझसे चाहते हैं, अल्लाह पाक चाहते हैं मेरी शहादत बस वो कबूल कर लें। उस पर आप क्या रोशनी डालेंगे, कैसे हमें बताएंगे, हमारे व्यूअर्स को कैसे बताएंगे? माशाल्लाह, बहुत खूबसूरत सवाल है, बहुत खूबसूरत सवाल है। इसमें कोई शक नहीं, क़याम इमाम हुसैन अलैहिस्सलाम के हवाले से ये बात बहुत अहम है। जब सरकार ने क़याम पसंद फरमाया और ख़ुसूसन वो वक्त जब सरकार हाल में नासिर यंसरना की सदा पुकार रहे थे, है कोई हमारी नुसरत करने वाला, तो वहाँ वाक़ईतन रूए ज़मीन की हर चीज़ ने लब्बैक कहा था, हम हाजिर, हम हाजिर, हम हाजिर। मैं आपकी इस बात को थोड़ा सा आगे चलाना चाहूँगा। सिर्फ यहाँ नहीं, बाकायदा मलाइका ज़मीन पे आके अल्लाह की तरफ से, अल्लाह के अम्र से आके कहते हैं, हुसैन अगर आप चाहें तो हम इनको अभी तहस नहस कर देंगे। मगर क्या बात है इमाम हुसैन अलैहिस्सलाम की, उन्होंने फरमाया मेरा मकसद जो छुपा है वो इस अंदाज में नहीं छुपा, हमने जो अहद किया है उसको पूरा करना है। और हमने, चूँकि देखिए हम आज भी इंसानियत में जब मजलूमियत का तज़किरा हो, हमारी तमाम तर हमदर्दियाँ मजलूमियत के साथ हो जाती। ये सारा का सिलसिला जो था, सारे का सारा, वो यकीनन ये मजलूमियत के कमाल में छुपा था। हर चीज़ ने लब्बैक कही। अच्छा, लब्बैक कही क्यों? क्या इंसान को भी कोई चीज़ लब्बैक कहती है? नहीं, यकीनन उस हस्ती को लब्बैक कायनात की हर चीज़ मलाइका कहते हैं, जो हस्ती ऐन हुक्म खुदा, हुक्म रसूल पे अमल करती हो, जिनमें ज़र्रा बराबर भी फ़र्क ना हो। तो फिर ये कायनात की हर चीज़ उन्हें लब्बैक कहते भी नज़र आती है। तो ये सरकार को जो लब्बैक कहा था, इसका यही मतलब था कि हम हाजिर हैं, आप सिर्फ हुक्म कीजिए। और सरकार सिर्फ और सिर्फ इमाम नहीं थे, उलुल अम्र भी थे, साहिबुल अम्र भी थे, हुज्जत खुदा भी थे। सरकार के उस वक्त, एक वक्त में कई फजाइल और कई खसूसियात मौजूद थी। तो यकीनन हर चीज़ ने लब्बैक कहा, मगर सरकार ने किसी चीज़ की लब्बैक को कबूल नहीं फरमाया और सरकार ने अपने उस मिशन को मुकम्मल फरमाया, जो सरकार का मिशन हम सब की आंखों के सामने है। मैं एक छोटी सी चीज़ इजाफा करना चाहूँगा। भाई, आप खूबसूरत गुफ्तगू कर रही हैं और बच्चे ने बड़ा प्यारा कलाम पढ़ा है, और माशाल्लाह बड़ी खूबसूरत महफिल जारी है। और यकीनन ही हमारी गुफ्तगू, हमारी हर जुमले इबादत में शुमार हैं इंशाअल्लाह खुदा आलम के करम और तौफीक से। तो मैं एक बात करना चाहूँगा, सरकार ने एक जुमला फरमाया था इन लाइनों को, यजीदियों को,
کہ مجھ جیسا تجھ جیسے کی بیعت نہیں کر سکتا. اس میں بہت بڑا راز چھپا ہے. سرکار نے آنے والی مخلوق تک یہ پیغام دے دیا کہ کہیں بھی کوئی بھی جو مجھ جیسا یعنی جو میری سوچ رکھتا ہوگا, جو میں ایک مقصد رکھتا ہوں اتنا بڑا, تو وہ کبھی بھی یزید جیسے کی بیعت نہیں کر سکتا. اس کا مطلب رہتی دنیا تک حسینیت بھی رہے گی اور یزیدیت بھی رہے گی, مگر ہاں ہماری کتب میں یہ لکھا ہے یزیدیت یا ظلم کو مٹانے والا حسین کا ایک بیٹا آئے گا جسے حضرت امام مہدی علیہ السلام کہتے ہیں, وہ ضرور تشریف لائے گا. اس نے یزیدیت مین یہی فرعونیت, فرعونیت مین یہی ظلم, ظلم مین ہر قسم کا وہ کام جو کسی کا حق چھیننے کے لیے کیا جاتا ہے, اس کو ظلم کہتے ہیں. یعنی جس کو کسی کو اس کے اصل مقام سے ہٹا دیا جائے, یہ ظلم کہلاتا ہے. تو اس روئے زمین کے تمام ظلم کو ختم کرنے کے لیے حسین کا ایک بیٹا آئے گا. اب دیکھیں بیٹا بھی حسین علیہ السلام کا ہے, تو وہ بیٹا جب آئے گا تو کیا بات ہے رسول کی وہ حدیث میں تھوڑا سا ایک تذکرہ سرکار کا کرنا چاہوں گا, بڑی ضروری ہے کیونکہ ہم ابھی تک بات کر رہے ہیں کیا ہوا تھا, تو یہ بات بڑی ضروری ہے کیا ہوگا, کیا ہوگا. بے شک بے شک فیوچر کے حوالے سے تھوڑی سی انسان کو نالج ہونی چاہیے. تو ایک ہمارے بڑے مشہور عالم دین ہیں علامہ طاہر القادری صاحب, انہوں نے کتاب لکھی القول المعتبر فی الامام المنتظر, بڑی خوبصورت کتاب. انہوں نے کہا حسین کا ایک بیٹا آئے گا, اس وقت کیا ہوگا. پھر انہوں نے رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی حدیث کوٹ کی کہ بکری اور شیر کٹھے پانی پیئیں گے, ظلم کائنات سے ختم ہو جائے گا, بچہ پگوڑے میں لیٹ کے سانپ سے کھیلے گا, اتنا خوبصورت امن کا دور ہوگا, اتنا خوبصورت اسلام کا دور ہوگا, روئے زمین کے کونے کونے میں اسلام کا بول بالا ہوگا. اور آگے وہ رسول کی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ایک حدیث کوٹ کرتے ہیں کہ سرکار نے فرمایا جب میرا فرزند آئے گا اس وقت کوئی عورت سونے سے لدی ہوئی حج کرنے کے ارادے سے جائے گی, کسی مرد کو جرت نہیں ہوگی وہ عورت کو آنکھ اٹھا کے دیکھے. کیا خوبصورت اور کیا باکمال دور ہوگا. تو چونکہ حسین کی بات آئی, اولاد حسین کی بات کے ضمن میں نے ایک چھوٹی سی بات کی. اب ایک بات اکثر کی جاتی ہے, کیا سرکار کے جو اہداف میں تھے یہ باتیں تھی, کیا اس میں حکم رسول شامل تھا؟ یقیناً شامل تھا, یقیناً. گھر میں یہ گفتگو ہو چکی تھی. نانی جو تھی سرکار حسین پاک کی, وہ اکثر رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم سے جب گفتگو فرمایا کرتی تو سرکار فرمایا کرتے تھے میرا بیٹا کربلا جائے گا. بیٹھے بیٹھے سرکار رونا شروع کر دیتے تھے. آج ہم لوگ کہتے ہیں یہ جو رو کیوں رہے ہیں حسین کے اوپر, تو یہ رونا سنت رسول ہے. سرکار بیٹھے بیٹھے حسین کو چومتے بھی تھے, روتے بھی تھے, اور کہتے تھے یہ میرا بیٹا ظلم سے شہید کیا جائے گا. نہ صرف ظلم سے, باقاعدہ سرکار نے فرمایا پیاسا شہید کیا جائے گا. دیکھیں ایسا کہاں ہوتا ہے, کسی کو اگر مارنا بھی ہے تو پانی پلا کے مارا جاتا ہے, چاہے وہ جانور کیوں نہ ہو. اس امت نے ظلم کی انتہا کر دی, ایک دن نہیں, 2 دن نہیں, 3 دن اس گھرانے کو پیاسا رکھا. تو عین یہ حکم رسول تھا. تو اس میں سرکار کا جو ایک کمال چھپا تھا وہ یہ تھا, سرکار اصل میں اصلاح امت کے لیے تشریف لے کے گئے تھے. درمیان میں سرکار جاتے جاتے ایک چھوٹا سا واقعہ سامنے آ گیا. جا رہے ہیں سرکار, ایک شخص ملا. سرکار کہتے ہیں میں جا رہا ہوں اپنے نانے سے کیے گئے وعدے کو وفا کرنے, اللہ کے دین کے بچانے کی خاطر, آپ آئیے ہمارے ساتھ آئیے. تو اس بندے نے جواب دیا سرکار میرے پاس ایک بڑا خوبصورت گھوڑا ہے اور ایک بڑی قیمتی میرے پاس تلوار ہے, آپ یہ دونوں چیزیں لے لیجئے اور آپ مجھے رہنے دیجئے, میرے کام بڑے ہیں. تو سرکار نے فرمایا ہمیں تیرے گھوڑے کی ضرورت نہیں, ہمیں تیری تلوار کی ضرورت نہیں, ہم محمد کے بیٹے ہیں, ہم تجھے سرفراز کرنا چاہتے ہیں, ہم تجھے بچانا چاہتے ہیں. یہاں خوشبو آتی ہے کہ رحمت العالمین کی دستار کی خوشبو کتنی کمال ہے کہ امت کو بچانے اور امت کی اصلاح کے لیے کس نے تشریف لے کے گئے. تو اسی ضمن میں سرکار نے یہ جو قیام پسند فرمایا, جو ہمارا ٹاپک تھوڑا پہلے تھا, اس میں ایک بہت اہم بات یہ بھی عرض کرنا چاہوں گا. دین کی خاطر امام مظلوم نے چین اور آرام کو ترک کیا. حالانکہ مدینے میں رہ کے چین سے زندگی گزار سکتے تھے, آرام سے زندگی گزار سکتے تھے, کوئی مسئلہ, لیکن نہیں, چین اور آرام کو ترک کیا. چین اور آرام کو ترک کرنا یہ عین اہداف حسینی ہے, قیام حسینی ہے, جذبہ حسینیت ہے. ہم لوگ تھوڑے سے سہل پرست ہیں, ہم ہر چیز میں آسانی ڈھونڈ رہے ہوتے ہیں, جی سکون چاہتے ہیں. دیکھیں دنیا اصل میں ایک امتحان کی جگہ ہے. یہ مولا علی علیہ السلام کا ایک فرمان میرے سامنے آیا. سرکار فرماتے ہیں ہم نے دنیا کو 1 نہیں 2 نہیں 3 طلاقیں دی ہیں. 3 طلاقوں کا مطلب یہ ہم نے دنیا کو ایک طرف کیا ہے, دنیا ہمارے پیچھے بھاگتی ہے, ہم دنیا پیچھے نہیں بھاگتے. تو مولا علی کے چاہنے والوں کا معیار کیا ہونا چاہیے؟ یقیناً جو مولا علی علیہ السلام کا ہے. تو اگر آپ چاہیں اب میں تھوڑا سا تقریر کروں, ویسے تو اس پہ بہت زیادہ گفتگو ہو سکتی ہے, تقریر کرو ان عاشقان کی طرف کرنا چاہ رہا ہوں جنہوں نے حسین کا ساتھ دیا, وہ بڑا ضروری ہے. اور اکثر میں ممبروں پہ بھی یہ کہتا پھر رہا ہوں, جو ہم لوگ کہہ جاتے ہیں اکثر ممبروں پہ,
ہم میں سے کئی کہہ جاتے ہیں کہ خداوند عالم ہمیں محمد و آل محمد کے ان مقدس ہستیوں کے نقش قدم پہ چلنے کی توفیق عطا فرمائے. جی. تو آپ یقین جانیے ہم ان کے نقش قدم پہ نہیں چل سکتے. ہم چل سکتے ہیں ان کے سچے صحابہ کے نقش قدم پہ چل سکتے ہیں. ہم چل سکتے ہیں ان کے سچے عاشقوں کے نقش قدم پہ چل سکتے ہیں. ہم چل سکتے ہیں ان کے سچے پیروکاروں کے نقش قدم پہ چل سکتے ہیں, کیونکہ ان کے اندر بہت ساری صفات ہوتی ہیں. ان میں جو سب سے پہلی صفت ہے, بہت کمال ہے, اگر انہوں نے جو سامعین بیٹھے سن رہے ہیں سنبھال لی تو کمال ہو جائے گا. بلکہ میں گزارش کروں گا اگر کوئی کاغذ پینسل ہے تو اس پہ یہ لکھتے جائیے. سب سے پہلی ایک عاشق کی صفت یہ ہوتی ہے, وہ غلام ہوتا ہے. غلام میں اور نوکر میں بڑا فرق ہوتا ہے. بڑا فرق ہوتا ہے. نوکر یہ ہوتا ہے, وہ ہوتا ہے ایک ہاتھ دو ایک ہاتھ لو. غلام جو ہوتا ہے وہ صرف دو ہی دو. غلام یہ سمجھ رہا ہوتا ہے میرا مالک اس نے مجھے اپنے قابل بنا لیا. میں کہاں تھا, میری سرکار صلی اللہ علیہ وسلم نے مجھے غلام بنا لیا, سرکار کی اولاد نے مجھے غلام بنا لیا. وہ ان سے کوئی تقاضا نہیں کر رہا ہوتا, وہ ہمہ وقت ان کی رضا کو تلاش کرنے کی کوشش کر رہا ہوتا ہے. وہ ان سے کچھ مانگ نہیں رہا ہوتا میں نے یہ کیا تو مجھے کیا دو گے. حالانکہ روٹین کے یہ سلسلے کاروبار کہلاتے ہیں. بھئی ایک ہاتھ دو ایک ہاتھ لو. مگر غلامان آل محمد اور غلامان رسول کی یہ ایک صفت رہی ہے ہمیشہ, جو میں نے تاریخ میں پڑھی ہے, وہ دینے ہی دینے والے ہیں. جیسے ماشاءاللہ محرم کے بعد سفر کے بعد ربیع الاول ہے, ہر جگہ وال چاکنگ ہوگی, بینرز ہوں گے, اور بڑے خوبصورت انداز میں تمام مسلمانان عالم لکھتے ہوئے نظر آئیں گے, غلام ہیں رسول کے غلام ہیں. لیکن میں یہاں یہ عرض کرنا چاہوں گا 1400 سال بعد ہم سب کو ہے تھوڑا سا چبھتا جملہ, لیکن مجبوری ہے, ہمیں کہنا پڑتا ہے, سید ہونے کے ناطے میں کہہ رہا ہوں, اپنے نانے کی امت کو, اپنی تمام سننے والوں کو. دیکھیے بہت ہو گئی ہمیں کہتے میں غلام ہوں رسول کا غلام ہوں. اب اپنا کردار بلند کیجئے, اتنا بلند کیجئے دشمن دیکھ کے کہے اگر یہ محمد کا غلام ہے ان کا محمد کیسا ہوگا. سبحان اللہ. اتنی تبدیلی اپنے اندر لے کے آئیے. ٹھیک ہے ربیع الاول بھی منائیے, گلیاں بھی سجائیے, سارا کچھ, لیکن تبدیلی لے کے آئیے. تو میں جو عرض کر رہا تھا, ہمیں کن کے نقش قدم پہ چلنا ہے؟ محمد و آل محمد کے نہیں, ہمیں ان کے سچے عاشقوں کے. ان کے عاشقوں کا کمال سب سے پہلا یہی ہے, یہ غلام تھے, اور غلامی میں یہ کمال تھا انہوں نے ان سے کچھ طلب نہیں کیا, ہمیشہ اپنا آپ دینے کی کوشش کی. دوسری ان میں جو خوبی تھی, ان میں لالچ نہیں تھی. دیکھیں انسان کے اندر یہ ایک صفت موجود ہے, ہم سب جہاں ہیں ہمارے اندر یہ صفت, ہم کہیں نہ کہیں لالچ کر جاتے ہیں. یعنی آج بھی اگر ہمیں لالچ ہے کہ بھی ہم نیک عمل کر رہے ہیں, ہم نماز پڑھ رہے ہیں, ہم روزہ رکھ رہے ہیں, ہم جو بھی نیک عمل کر رہے ہیں ہمیں جنت ملے گی. مولا علی علیہ السلام نے اپنے ایک سچے عاشق, سچے صحابی جناب سلیمان محمدی کے بارے میں خوبصورت, یہ سلیمان محمدی صحابی رسول صلی اللہ علیہ وسلم بھی یقیناً موجود ہے رضی اللہ تعالی عنہ. یہ بڑا خوبصورت جملہ سرکار فرماتے ہیں میرا سلمان وہ ہے جو جنت کے پیچھے نہیں بھاگتا, جنت اس کے پیچھے بھاگتی ہے. سبحان اللہ. یہاں یہ بڑی ایک غلاموں کی یہ بڑی خوبی ہے کہ وہ ہمیشہ لالچ سے پاک ہوتے ہیں, لالچ سے بے نیاز ہوتے ہیں. وہ یہ نہیں کہہ رہے ہوتے بھی ہمیں کیا ملے گا, یعنی زمین پہ نہیں آخرت میں کیا ملے گا. یہ ہے کمال. دیکھیں ہمیں ان چیزوں کو سمجھنا ہے, اپنے اندر اتارنا ہے. ہم وہ دیکھیں اب یہاں ہم 1400 سال بعد ان کا بیٹھے تذکرہ کر رہے ہیں, وہ تو مقام اعلیٰ پہ پہنچ چکے ہیں, وہ تو اس کمال پہ پہنچ چکے ہیں کہ آج ہم اپنے ذکر میں ان کا تذکرہ کر رہے ہیں. یہ کوئی معمولی بات نہیں, لیکن وہ ہم سب سے تقاضا کر رہے ہیں. ہم تو پہنچ چکے ہیں, آپ اپنا معیار کب بدلو گے, تو ہم سب کو معیار بدلنے کی بڑی ضرورت ہے. یہی تھا جذبہ حسینیت, جب خالص بچ گئے. جب کچھ فرمانا چاہیں بسم اللہ تو آپ. جی میں یہی آپ سے کنٹینیو کروانا چاہتی تھی کہ 1400 سال بعد آج بھی حسینیت ہے, آج بھی ان کو یاد کیا جاتا ہے. کیا کمال ہے ان کا کردار, کیا ان کا رتبہ ہے, کیا ان کی شان ہے. تو اسی پہ میں روشنی کہوں گی کہ آپ ڈالیں. جی ماشاءاللہ, میں بس وہ تھوڑا سا ایک جملہ اور عرض کر کے مکمل کر کے میں واپس آپ کے سوال پہ آتا ہوں. تو ان عاشقوں کے معیار کو ہم سب کو اپنانے کی ضرورت اس لیے ہے, ہماری کامیابی اسی میں, اسی کو عشق کہتے ہیں, بے شک اسی کو حق کے مودت کہتے ہیں. قرآن کی ایک بڑی خوبصورت آیت ہے, کل لا اسألکم علیہ اجرا الا المودۃ فی القربى. یہی مودت ہے, ان سے ان کو مانگو, اللہ سے ان کو مانگو, ان کی رضا کو ڈھونڈنے کی کوشش کرو, بجائے ان سے کہ میں نے یہ کیا تو مجھے کیا دو گے. نہیں, کربلا ہر قسم کی لالچ کی نفی کرتی ہے. کربلا کسی قسم کا لالچ کیوں نہ ہو, چاہے جنت کا کیوں نہ ہو, نفی کرتی ہے. کربلا عاشقین کے معیار کو بلند کرنے کی کوشش کرتی ہے. بے شک. علامہ صاحب معاف کیجئے گا, وقت بریک کا ہو گیا ہے. ویورز ساری جو طرف ودوں پہ جٹی حاضر کیوں تھا آج پنج پروگرام صبح مہران میں.
वेलकम बैक नज़रीन। सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भली कार चवां थी। दीन की बका हुसैन है, दीन की पनाह हुसैन है। जॾहिं असां पढ़ूं था, जॾहिं ॿुधूं था त इंसान जो बुत ज़रूरु कांडारजे थो, ज़रूरु असांखे उहे वाक़िया थोरो इंसान खे जेको आहे सो लोॾे छॾनि था त इंसान पंहिंजी ज़िंदगी में छा थो करे। असां वटि जॾहिं मोकलूं थींदियूं आहिनि त घरनि में डिसाइड कयो वेंदो आहे त मोकलूं आहिनि, असांखे काॾे वञिणो आहे, मुहर्रम जूं मोकलूं अचनि थियूं, काॾे वञिणो आहे, काॾे वञूं था, असां हिन मोकलुनि खे सेलिब्रेट कयूं था। पर असां नंढड़नि ॿारनि खे छा वेही करे सम्झाईंदा आहियूं, कॾहिं हुननि खे किसा पढ़ी ॿुधाईंदा आहियूं त मुहर्रम असांखे छा थो सम्झाए, मौला हुसैन जो किरदारु असांखे छा थो सम्झाए। असां पंहिंजो किरदारु जेकॾहिं ॾिसूं त दुनियावी ज़िंदगी जे हवाले सां त असां ॾिसी वठंदा आहियूं, पर आख़िरत जे हवाले सां जेकॾहिं असां पंहिंजे किरदार खे कंपेयर कयूं ऐं असां जॾहिं कंपेयर कंदा आहियूं त मां सम्झां थी इंसान जो जेको पंहिंजो ज़मीर आहे उहो किथे न किथे शर्मिंदा आहे, झुकियल आहे। असां पंहिंजो पाण सां ॻाल्हाइण जहिड़ा थियूं, यानी असां पंहिंजे किरदार खे एतिरो मज़बूत कयूं जो असां पंहिंजो पाण खे आईने में ॾिसी सघूं, असां पंहिंजो पाण सां ॻाल्हाए सघूं। जॾहिं असां अकेलाई में वेहूं, जॾहिं असां तन्हाई में वेहूं त असां पंहिंजा 2 अमल ज़रूरु यादि कयूं ऐं उनजे अमल जॾहिं असां कया हूंदा, सुहिणा अमल कया हूंदा त यकीनन असांजी दिलि खे को सुकून हूंदो, असांजी दिलि खे को करार हूंदो। मां इलाही सारा जेको आहे सो माण्हुनि जा सवाल ॿुधंदी आहियां त असांखे को यकीन कोन थो अचे त असां जेको आहे सो पंहिंजी ज़िंदगी में कंहिं टाइम ते कंहिं सुकून में सुहिणे नमूने सां रहिया आहियूं, पोइ असांखे सुकून छो नथो मिले, इहो हिकिड़ो सवाल पैदा थिए थो। प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधां थी। अलामा साहब प्रोग्राम में मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खां इहा पुछंदसि त असां 1400 साल बाद जॾहिं हुसैन अलैहिस्सलाम जे किरदार ते ॻाल्हायूं था त उहो हिकु ताज़ो किरदारु आहे, उन किरदार मां उहा ई असांखे गुलनि जी खुशबू थी अचे। तो अल्लामा साहब आप इस पे भी रोशनी डालिएगा, साथ में ये भी बताइएगा कि जिस तरह से दुनियावी सिलसिला है उसमें हम किस तरह सिर्फ अपनों की बात करें, अपने घर की बात करें, हम अपने रिश्तेदारों की बात करें, जिस तरह हसद है, जिस तरह जलन है, वो किस तरह ख़त्म हो, तो ये भी बात ज़रूर ऐड कीजिएगा। जी माशाल्लाह, 1400 साल बाद आज भी हुसैनियत के हर किरदार का जिंदा रहना दलील है कि कुर्बानी लाजवाल है। कुर्बानियाँ हुई, इस्लाम की खातिर भी हुई, मजलूमों को बहुत बहुत जगहों पे मारा भी गया, लेकिन हुसैन की कुर्बानी लाजवाल है। और इस कुर्बानी के पीछे यकीनन कोई बात छुपी है कि कोई ना कोई हुसैन का वारिस जिंदा है। ये कोई जिंदा हो तो ये चीज़ जिंदा होती है, तो ये आज यकीनन कोई ना कोई हुसैन का वारिस जिंदा है। और इंशाअल्लाह ये ता वक्त ज़हूर इमाम ज़मान अलैहिस्सलाम ये सिलसिला अज़ादारी चलता रहेगा। और इमाम ज़मान अलैहिस्सलाम जो कि इमाम मेहदी अलैहिस्सलाम का एक लक़ब है मुंतक़िम खून हुसैन। जब सरकार आ गए तो इस ज़िमन में दुआओं में भी हम पढ़ते हैं, कहाँ है खून हुसैन का बदला लेने वाला, वो सरकार के आने पे जो होगा। अब आपने जो सवाल किया है, हमारे घरों में जो छोटी छोटी चीज़ें हैं, ये छोटी नहीं, ये बड़ी बड़ी चीज़ें हैं। अब यकीन करें इन चीज़ों ने घरों को भी तोड़ दिया। हम असल में हुआ क्या है, खुदावंद आलम ने हर इंसान को 2 सिफात दे के भेजी है, एक नफ्स है, एक ज़मीर है। जब हम बच्ची होते हैं, मासूम होते हैं, हमारे जिस्मों पे ज़मीर की हुकूमत कायम होती है। जो ही हम बचपन से बाहर निकलते हैं तो हमारे जिस्मों पे नफ्स की हुकूमत कायम हो जाती है। हम क्या कहते हैं, ये भी मेरा, वो भी मेरी, वो भी मेरे, वो भी मेरे, वो भी मेरे, वो इन चक्करों में पड़ जाते हैं। हम ये समझना शुरू कर देते हैं कि शायद हम दुनिया के लिए बने थे। यकीन जानिए, हम दुनिया के लिए नहीं बने, हम किसी और मकसद के लिए बनाए गए हैं। तो अगर हम वाक़ियतन जज्बा हुसैनियत और मकसद हुसैनियत को अपने दिलों में रखेंगे, फरमाने रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को रखेंगे, तो हमें एक अच्छा उम्मती बनना है। हमें पास मार्क्स वाला उम्मती नहीं बनना। इस ज़िमन में अक्सर मैं एक मेंबर में मिसाल दिया करता हूँ, 2 बंदे हैं जिनमें से एक बंदे का बेटा माशाल्लाह पढ़ लिख के अपने बाप की मेहनत और अपने बाप की काविश को 4 चांद लगा देता है और वो पढ़ लिख के किसी अच्छे ओहदे पे पहुंच जाता है, और दूसरे साहब का बेटा है जो पढ़ता नहीं है, फेल हो जाता है। तो यकीनन वो प्रिंसिपल साहब के पास जाके कहते हैं, बड़ी बात है अगर ये समझ आ गई सामीन को तो कमाल हो जानी है। प्रिंसिपल साहब को जाके कहते हैं कि जनाब मेहरबानी करो, इसको पास कर दो, मेरा इलाके में नाम है, इलाके के लोग क्या कहेंगे कि भाई इसके बच्चे ने मेहनत ही नहीं की। तो प्रिंसिपल साहब ये कह के पास कर देते हैं, जनाब पास तो कर देता हूँ पर पास होने के काबिल नहीं है। मैं दस्तबरदा अपने बिरादरान इस्लाम के खिदमत में अर्ज़ कर रहा हूँ, जहाँ जहाँ तशरीफ़ फरमा है, सरकारी अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को महशर के दिन अल्लाह से सिफारिश करने वाला ना बनाइए। सरकार ये ना कहते अल्लाह इन्हें पास कर दे, अल्लाह इन्हें पास कर दे, नहीं, सरकार एक लायक औलाद की तरह हमारा फ़ख्र के साथ तारुफ करे। खुदावंद आलम
یہ دیکھیے میری امت کا کمال کیا ہے، سبحان اللہ۔ یہ دیکھیے امت نبی آدم کی بھی تھی، امت نبی نوح کی بھی تھی، امت نبی ابراہیم، عیسیٰ، موسیٰ، یحییٰ، زکریا کی بھی تھی، پر اللہ میری امت بڑی کمال ہے۔ تو سبحان آئیے اللہ۔ سرکار کو ہم محشر کے دن صاحبان فخر میں شمار کروائیے، یہ نہ ہو کہ سرکار ہماری سفارشیں کرتے پھرے، اچھا نہیں لگتا اللہ کو ہماری سفارشیں کرتے پھرے، یہی ہمارے بدلنے کا اور تبدیل ہونے کا موسم ہے۔ تو اس ضمن میں یہی چیز شامل ہے، جب ہم اپنے آپ کو بہتر بنائیں گے۔ دیکھیں ہوتا کیا ہے، ہم کیوں کہتے ہیں یہ میرا یہ میرا، ہم جی۔ کیوں حسد میں ہم جی۔ کیوں جلنا شروع کر دیتے ہیں؟ اس کے پیچھے یہی ہوتا ہے، ہم ایک کمپٹیشن میں آ جاتے ہیں کہ میں کسی اور سے زیادہ اچھا لگوں، میں کسی اور سے زیادہ امیر ہو جاؤں، اور یہ دنیا کی ساری جو دولت ہے یہ میرے ہاتھ میں آ جائے۔ آپ یقین کریے انسان کا جب نفس انسان پہ غالب آ جائے نا، ساری دنیا کی دولت بھی اسے دے دی جائے پھر بھی اس کے لیے بہت تھوڑی ہوتی ہے۔ صحیح۔ انسان کبھی بھی ان چیزوں سے نہیں رجتا۔ تو اس کا بہترین طریقہ یہ ہے انسان محسوس کرے میں چند دنوں کے لیے آیا، اگر پھر بھی نہیں محسوس ہوتا قبرستان چلا جائے، وہاں قبروں کے کتبے پڑھے، یہ بھی تو وہی مخلوق ہے جو دنیا میں آئی تھی، اب یہ کتبوں کی صورت میں موجود ہے۔ بے شک۔ یہاں مولا علی کا وہ فرمان کہ اب یہ مخلوق قبرستان سے گزرتے، مولا علی نے فرمایا اب یہ وہ مخلوق ہے جو چاہتی اللہ ہمیں موقع دے، پر ان کے لیے موقع نہیں، اور جن کے پاس موقع ہے وہ اس صحیح۔ موقع کا استعمال نہیں کرتے۔ بے شک۔ تو اس ضمن میں جب ہم محسوس کریں گے کہ ہمارے تھوڑے وقت کے لیے ہیں، اور صحیح۔ کیوں نہ ہم وہ کام کر جائیں جو ہماری سرکار ہمارے اوپر فخر کر سکے۔ ماشاءاللہ جی، ماشاءاللہ، محشر کے سبحان اللہ، ماشاءاللہ، بہت خوبصورتی سے آپ نے ہر سوال پہ روشنی ڈالی ہے۔ علامہ سید اسد رضا بخاری صاحب، آپ لاہور سے تشریف لے کے آئے، ہم بہت شکر گزار ہیں، نہ صرف میں، انٹائر ٹیم ہماری آپ کی شکر گزار ہے۔ ماشاءاللہ سے آپ نے اپنے علم، عقل، فہم، ادراک کے مطابق بہت ہی بہترین باتیں ہمارے ویورز تک پہنچائی، ہم تک پہنچائی، بہت ہمیں نالج ملی۔ ان دا اینڈ شارٹ میں 30 سیکنڈ ہے، آپ کیا میسج دیں گے کلیکٹیولی سب باتوں کو لے کے، کیا کہنا چاہیں گے ہمارے میں ویورز سب سے پہلے تو اپنے مہربان جن کی وجہ سے میں یہاں بیٹھا ہوں، عاصم مرزا صاحب، میں ان کا شکریہ ادا کرنا چاہوں گا، یہ انہی کی وجہ سے، اور مہران ٹی وی کا، اور میں دعا گو ہوں مہران ٹی وی کے لیے اور سندھ دھرتی کے لیے اور تمام مسلمانان عالم کے لیے کہ خداوند عالم ان سب کو، اچھا یہ دعا دیکھیے گا کتنی کمال ہے، خداوند عالم جو ہم مانگتے ہیں وہ عطا نہ کر، جو تو دینا چاہتے ہے وہ عطا فرما۔ سبحان اللہ، یہ وہ بہت بڑا کرم ہے جو ہم سب کو خدا دینا چاہتا ہے، اور آپ کے لیے تو میں آپ کے ٹی وی کے لیے، مطلب آپ سب کے لیے میں دعا گوں، خداوند عالم آپ کے بخت اقبال میں اضافہ فرمائے، بہت شکریہ، عاصم بہت مرزا شکریہ۔ صاحب کا شمار اعلیٰ اور خواص لوگوں میں فرمائے۔ میں صرف میں اتنا دینا چاہوں گا، کوشش کیجئے حسینیت کو ایک فیسٹیول کے طور پہ مت منائیے، حسینیت کو صرف ایک رسم کے طور پہ مت منائیے، حسینیت کے جذبے کو سمجھنے کی کوشش کیجئے، دل میں اتاریے، تاکہ حسین علیہ السلام کا وہ مقصد ہمارے تک پہنچ جائے اور ہم دنیا کو بتائیں مقصد حسینی کیا تھا۔ بے شک، علامہ یقین کیجئے کافی سارے سوالات تھے جو خود میں بھی کرنا چاہتی تھی لیکن وقت ہمیں زیادہ اجازت نہیں دیتا۔ ویل تھینک یو سو مچ ویورس، وقت جو گھڑی وڌیک اجازت نٿي ڏين، انشاءاللہ سمر جو ڏيंहुं वरी असां हाज़िर थींदासीं नवां महिमान सुठियूं ॻाल्हियूं खोड़ सारियूं ॻाल्हियूं खणी करे ऐं पंहिंजी समूरी टीम सां हाज़िर थींदसि। इन मूंखे ऐं मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदो इजाज़त अल्लाह वाही। वेंदे वेंदे असां वटि भाउ मोहम्मद मौजूदु आहिनि, सो कारी मोहम्मद अली खां आऊं रिक्वेस्ट कंदसि त आख़िर में तव्हां असांखे मनक़बत ॿुधायो, तोहफ़े में असांजे व्यूअर्स जे लाइ हमेशह छॾींदा वञो। जी سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، دین محمدی کے، دین محمدی کے گلشن کھلا دیے ہیں، سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، بولے حسین مولا تیری رضا کے خاطر، بولے حسین مولا تیری رضا کے خاطر، ایک ایک کر کے میں نے ہیرے لٹا دیے ہیں، سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، دین نبی پہ واری اکبر نے دی جوانی، دین نبی پہ واری اکبر نے دی جوانی، عباس نے بھی اپنے بازو کٹا دیے ہیں،
سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، زینب کے باغ میں بھی دو پھول تھے مہک تھے، زینب نے وہ بھی دونوں راہ خدا دیے ہیں، سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں، سید نے کربلا میں وعدے نبھا دیے ہیں۔